बसूया बेतलेमाची वाट धरूया संसाराचो रायजल मला म्हणून सर्वांकळीत करूया येया येया सगळी वसूया बेतलेमाची वाट धरूया संसाराचो रायजल मला म्हणून सर्वांकळीत करूया ग्लोरिया ग्लोरिया गायनाच भोडव्यांची ग्लोरिया ग्लोरिया गोट्यांचन बाळकाची सुशी तुझ्या पुता जेजूच्या जन्माचो संतोष आम्ही बघत असतना आम्ही सर्व आज तुझो संदेश प्रसार करचे खातीर आम्ही हांगासर आसा आम्हा सर्वांचे तुझो आशीर्वाद घाल आयची सांज आम्ही करचे सगळे आयचे कार्यक्रम तुझ्या हाती आम्ही समर्पण दित असतना आमकां सर्व ज्ञानवारांतले तूं राखून बर आनी आमी समयसतानी एका मनाचे काळजाचे जावन सर्वांनी सांगता तुझो संदेश प्रसार करूंक आमकां हर एकल्याक तुज्या कृपेन तूं बरें हे मागणें आमी करता तुज्या पुता जेजूचे नांवे बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवे शेरारी गोरवांच्या खावणेरी देवाच्या बेसावाने भरलेले संतोष बरी सांज मागतात जमलेल्या सर्वांक
मोगाण्याची परब नातालांची लागी पावली असता आमचे ते संतोष उर्बा आणि आतुराई सडल्या देव मनीस जाऊन मनुष्य बाळ जाऊन आमचे संगी जियोंक आईले घडीत मनुष्य चारित्र्यान एक विशिष्ट घडीत हे घडीत सगळ्या मनुष्य कुळाक महत्वाचे देखून सगळ्या संसारार हे फेस्त व्हडा संभ्रमान आचरण करता नाताला संभ्रम येदोळूच सगळ्यान आरंभ जाला असता हो संभ्रम आम्ही अनुभव करूंक आणि हेरांक वांटूंक आमकां संतोष भोगता आमच्या ह्या संजेच्या आयच्या ह्या संजेच्या वेळा तुमच्या सांतेरेज वाड्याक आम्ही आयल्या वांटून तुमचे सवे नातालाचो बरवोश असो मोग असो संतोष असो आणि शांतीचो संदेश इसाया प्रवादाच्या पुस्तकांतले वचप आवसवर 9 वाक्य 5 आनी 6 एक बाळूक आमकां जल्माला एक पूत आमकां दिला ताच्या कांदार अधिकार घाला आनी ताका हे नांव दवरला विजमीत भूत दिनार पदवेदार देव सस्नीक बाप शांतीचो कुंवर ताचो अधिकार वाडत वेतलो आनी ताच्या राजान सुदांकाळ शांती आसतली दाविदाच्या शिवासनार बसून तावन नितेकाळी न्यायनितीन आनी प्रामाणीकपणान ते राज तो तीर करतलो आनी सांबाळतलो दळबराचो सरेस्फोर आपल्या मोगाच्या बळान हे सगळें करतलो देवाचे उतार हे बंदणेंत आसची इस्रायल परजा निराशेन आनी अंतरान जियोन आसतना जेजूच्या जल्मा विशान इसाया प्रवादाची उतरां एक नवो बरवसो उपजयता शांतीचो कुंवर जेजूच्या येण्याची बरी खबर संतोष दिवंक शकता आज आमचे मदें सारकें काम नासता दुबळिकायेन खत बेजारायेन आर्थीक अडचणेन निराशेत जावन एकसरपणांत विविध रितीच्या पिडेक वळख जावन पिडेक वखदां करूंक तांक नासता मोग मेळनासता अशे साबार रितीच्या समस्यांनी जिवनची मनशां आसात असल्या मनशांक भेटून आमी आमच्या तांकी भितरली कुमोग दिवन तांकां बुजोवचे तांचे कश्ट हळू करचे तांकां नव्या बरवशान भरचे जेजूचे शांतीचे दूत आमी जातेल्या म्हूण निचेव करून गावया गीत ल्हाना भावा भयणी थंय मेळ्ळो ल्हाना भावा भयणी थंय मेळ्ळो जेजू म्हजो ल्हानो येसू ल्हाना भावा भयणी थंय मेळ्ळो जेजू म्हजो ल्हानो येसू तुज्या बाळशाच्या रुतान आमकां मेळ्ळो तूं केल्ल्या आमकां थंय तो दिसलो सोदून आसता आशेन आसता म्हाजो जेजू म्हाका मेळ्ळो सोदून आसता आशेन आसता म्हाजो जेजू म्हाका मेळ्ळो ल्हाना भावा भयणी थंय मेळ्ळो जेजू म्हजो ल्हानो येसू ल्हाना भावा भयणी थंय मेळ्ळो जेजू म्हजो ल्हानो येसू इस्रायली दूतकांचा प्रतिनिधी आसात तुम्ही संभ्रमाच्या कार्यात एक अपूर्वाचे नास सत्कर्ष
देवाच्या बेसावानी भरलेले संतोष बरी सांज मागता जमलेल्या सर्वांक मोगाच्यानो जेजूच्या जननाची परब नाताला लागी पावली असता आमचे ते संतोष उर्बा आणि आतोराय सडल्या देव मनीस जाऊन मनुष्य बाळ जाऊन आमचे संगी जिओ गायले घडीत मनुष्य चरित्रेन एक विशिष्ट घडीत हे घडीत सगळ्या मनुष्य कुळाक महत्वाचे देखून सगळ्या संसारार हे फेस्त व्हड संभ्रमान आचरण करता नाताला संभ्रम येदळूच सगळ्यान आराम जाला असता हो संभ्रम आम्ही अनुभव करूंक आणि हेरांक वांटूंक आमकां संतोष भोगता आयच्या ह्या सांजेच्या वेळा सान लोरेस वाड्याक आमी आयल्या वांटून तुमचे सोवी नातालांचो बरवोश असो मोग असो संतोष असो आणि शांतीचो संदेश. आता आम्ही देवाचे उतार ऐकूया. सांजू अंश वांजेल आवाज वर्तीन वा की आत्मारुतावनी पतोंतू देवान संसाराचो असो मोग केलो की ताणें आपल्या एकल्याच पुताक ओपून दिलो ताका सतमणतेल्या कोणाचोच नाश जायना जावच्याक बगार ताका सस्नीक जिवीत मेळच्याक कित्याक देवान पुताक संसाराक धाडलो संसाराची नीत करच्याक न्ही बगार ताचे मारिफात संसाराची सडवण जावच्याक पुताक सतमणतल्याची नीत जायना पूण जो कोण ताका सतमानिना तो देवाच्या एकल्याच पुताक सतमानिना ह्या कारणां पासून ताची नीत जावन गेल्या ती नीत अशी जाताली उजवाड संवसारे आयलो खरें पूण आपली कर्तुवां खोटी जाल्ल्यान मनशांनी उजवाडा प्रास काळोखाचो चड मोग केलो खोटेपण आदारतल्या मनशाक उजवाड म्हणल्यार जायना आनी आपलो खोट्यो करण्यो दिश्टी पडनाये म्हूण तो उजवाडा चडशी येना पूण स्वताचे वाटेन चलता तो मनीस देवाक मानता तेंच आपणे खेळां म्हूण परगट जावचे खातीर उजवाडा चडशी येता. देवाचे उतार हे देवाचे वडुकार. मनशाक देवान सस्नीक संतोषा खातीर रचला पूण रचलेल्या देवाकच नेगार केल्ल्या मनशांतय पातकाचो कालोख विस्तारलो ह्या कालोखांत क्रिस्त म्हणलो उसवाड फांकला देव मनीस जावन मनशां मदें एक जालो आपले देवपण सांडून किरकोळ मनशा रूप घेवन आमचे संगी जियोच्या म्हज्या आनी तुजे थंय तसो मोग कितलो गुंडायेचो म्हूण दाखयता. देवाचो हो अपारमीत मोग नियाल काव्या गीत मोग देवाचो मोग दवरतो. मोग देवाचो मोग दवरतो वर्णुके देखस नसो संत्राळे गुण पाताळे नाके तेस्ता कासरे मोग देवाचो मोग दवरतो वर्णुके देखस नसो संत्राळे गुण पाताळे ना कोणस्ता कासरे बेतलेमाच्या गोरवा गोट्या सूर्य उदेला मोरयेद्वारी या संसारी काळोखी प्रकाश पावला बेतलेमाच्या गोरवा गोट्या सूर्य उदेला मोरयेद्वारी या संसारी काळोखी प्रकाश पावला मोग देवाचो मोग दवरतो वर्णुके देखस नसो संत्राळे गुण पाताळी नाके तेस्ता कासरे मोग देवाचो मोग दवरतो वर्णुके देखस नसो संत्राळे गुण पाताळी ना कोणस्ता कासरे.
देवाच्या बेसावानी बरिल्ली संतोष बरी सांज मागता जमलेल्या सर्वांक मोगाच्यानो जेजूच्या जननाची परब नाताला लागी पावले असता आमचे तई संतोष उर्बा आणि आतुराय सडल्या देव मनीस जावन मनुष्य बाळ जावन आमचे संगी जियोंक आयिल्ली घडीत मनुष्य चरित्रेन एक विशिष्ट घडीत हे घडीत सगळ्या मनुष्य कुळाक महत्वाचे देखून सगळ्या संवसारार हे फेस्त व्हडा संभ्रमान आचरण करता नाताला संभ्रम येदळूच सगळ्यान आराम जाला असता हो संभ्रम आम्ही अनुभव करूंक आणि हेरांक वांटूंक आमकां संतोष भोगता आयच्या ह्या संजेच्या वेळा तुमच्या बाळोक जेजू वाड्याक आमी आयल्या वांटूंक तुमचे सवे नातालांचो बरवोश असो मोगाचो संतोष असो आणि शांतीचो संदेश. आता आम्ही देवाचे उत्तर ऐकूया. लुकाचो वंचेल अवस्वरतून वाक्य 1-7. त्या दिसांनी अगोस चक्रवर्तीन सगळ्या रोमी संसाराचे जनगणन करूंक म्हणून फरमान धाडले. हे पयले जनगणन क्विरीन सिरियाचो अधिपती जावन नाशिल्ल्या काळार काडले. देखून सोमेस्ता आपले नांव दाखल करूंक आपापल्या स्वंत गांवांक गेली. जुजे दाविदाच्या घराण्याचो देखून गलिलेयाच्या नजरत शहरात जुदेयांत असलेल्या दाविदाच्या शहराक बेतलेहेमाक आपले नाव दाखल करच्याक गेलो. ताचे लागीं करार जाल्ले ताची पत्नी मरी ताचे संगता गेली. तो वळती भरलेली गरबीन ती थंय आसतना तिचे प्रसूतपणाचे दीस भरती जाले आनी ती आपल्या प्रथम भुरग्याक एक पुताक प्रसूत जाली. ताका तिने फळी आनी गुट लावन एक खावणेन न्हिदायलो कित्याक छत्रान ताका जागो मेळूंक नासलो. देवाचे उतार हे. त्या दिसचे सूख जल्मो खंयसर कोणेय जागो दिलो ना. सर्वांनी ताका तिरस्कार केलो. आज हांव आनी तूं कितल्या मापांचो स्वीकार करूंक तयार आसा. संवसारी रटवलेमध्ये संवसारी कुशलायेमध्ये जेजू सांगी आमी कितलो वेळ करसिता. देवान मनशांक रचना पैकी उत्तीम जावन ताजो स्वास दिवन ताज्या सारक्या आनी स्वरुपायेन रचलो. पूण तोच मनीस देवाक वळखूंक ना. बागार ताका नेगार केलो. तरी गोट्यान असली ती गोरवां देवपुताक वळखतात आनी देगेन रावूं ताका जल्मूंक जागो करून दितात. क्रिस्त येण्यार तयारी करच्या ह्या अद्वेन काळार आमची काळजां मोणान नितळ करून देव बाळकाक आमच्या काळजान जल्मूंक अवकाश करून दितल्या म्हणल्या निचेवान गावया गीत बेतलेमा शहरान. बेतलेमा शहरान गोरवांच्या गोठ्यात जल्माला आज आमचो सोडवूनदार मोरयेचे द्वारी आयलो संवसारी रायाचो राय करया नमस्कार नमान नमान बाळुका करया बडव्याचे गाया नमान नमन तारुका गावया गीता उल्हासा नमान नमन बाळुका करया बडव्याचे गाया नमान नमन तारुका गावया गीता उल्हासा.
मोबाचे नो पयस लावची नी थंयसर ल्हान भुरगीं पडटना आसात व्हडलो न्हू त्या भुरग्या सकयल बरेली संतोष बरी सांग म्हाका जमलेल्या सर्वांक मोगाचेनो जेजूच्या जननाची परब नाताल लागीं पावला आसता आमचे ते संतोष उर्बा आनी आतुराय सडल्या देव मनीस जावन मनुष्य बाळ जावन आमचे संगी जीव गायिल्ली घडी मनुष्य चरितेत एक विशिष्ट घडी हे घडी सगळ्या मनुष्य कुळाक महत्वाचे देखून संसारार हे फेस्त व्हडा संभ्रमान आचरण करता नाताला संभ्रम येदोळूच सगळ्यांक आरंभ जाल्लो आसता हो संभ्रम आमी अनुभव करूंक आनी हेरांक वांटूंक आमकां संतोष भोगता आयच्या ह्या संदेच्या वेळार तुमच्या वेलंकणी वड्याक आमी आयल्या वांटून तुमचे सवे नातालाचो बरवशाचो मोगाचो संतोषाचो आनी शांतीचो संदेश सरुकसवांचे अवस्पदन वाक्य 8 तावन बराव त्याच तुमच्या मैदानाने कडे गवळी जागे राहून आपल्या हेडाचे रातीचे राखण करनासले तवळ एकस्वाने सर्वेस्परचो एक दूत तांचे मुखार उबे जालो आणि देवाचो प्रकाश तांचे भोवती पंगलो आणि ते भियान तरतरले तो दूत तांकां म्हणालो भिये नाका पळया सगळे पोरचे कोण संतोषाची बरी खबर तुमकां हाडून आयला आईचे राती दाविदेचे नगरी तुमकां एक तारक जल्माला तोच क्रिस्त सोमी आणि वो तुमकां एक पाळी आनी गुंटण कावणेन न्हिदयलेलो एक बाळक तुमकां मेळटलो देवाचे उतार हे त्या हिवाळ्या राती तंडायेन कांपोवन बोकड्यांक सरूंचे आपले काम प्रामाणिकपणी करनासच्या कालत्या गवळ्यांक जेजूच्या जननाची बरी खबर पयले मेळटा हिवान कामच्या तांच्या कुडी भितर जेजूच्या मोगाची ऊब तांकां बगूंक मेळटा आनी ते संतोशान भरतात खंडीत जावन देव कालत्यांक उंच उबारता आमी आमचे दयेचे गौर सांड्या आनी गवळ्या बरी कालते जावन देवाक मानता तसली प्रामाणीक जिणी जियेतल्या म्हणलो निश्चय कर गावया गीत गवळी आमी सण आसूया गवळी आमी सणासूया गवळी आमी सणासूया हो संतोषानु माडूया सगळ्या बेन वासूया संतोषानु माडूया सगळ्या बेन वासूया नंदाता करूया नंदाता करूया हरी गोबारकल्या रायसर मला शांती शांतो हाडून आयला हरी गोबारकल्या रायसर मला शांती शांतो हाडून आयला सिमी मोने सजला जेसू बायसर मला सोडून तुम्ही खेळला गवळी आमी सणासूया हो गवळी आमी सणासूया हो संतोषानु माळूया सगळ्या बेन वासूया संतोषानु माळूया सगळ्या बेन वासूया वंदनाता करूया हो वंदनाता करूया
देवाच्या बेसावानी बरिल्ली संतोष बरी सांज मागता जमलेल्या सर्वांक मोगाच्यानो जेजूच्या जननाची परब नाताला लागी पावला असता आमचे ते संतोष उर्बा आणि आतुराय सडल्या देव मनीस जावन मनुष्य बाळ जावन आमचे संगी जियोंक आयिल्ले घडी मनुष्य चरित्रेन एक विशिष्ट घडी हे घडी सगळ्या मनुष्य कुळाक महत्वाचे देखून सगळ्या संवसारार हे फेस्त व्हडा संभ्रमान आचरण करता नाताला संभ्रम येदळूच सगळ्यान आराम जाला असता हो संभ्रम आम्ही अनुभव करूंक आणि हेरांक वाटूंक आमकां संतोष भोगता आयच्या ह्या संजेच्या वेळा तुमच्या जेजूच्या पवित्र काळजाक वाड्याक आम्ही आयल्या आसता वाटून तुमचे सवे नातालांचो बरवोशेचो मोगाचो संतोषाचो आणि शांतीचो संदेश इसाया प्रवाद्याच्या ಸಾಮತೈವಸೋ ವಂಚಲ್ ಅವಸ್ವರ್ ದೋನು ವಾಕ್ಯ ನೋಟ ಬರ ದೇವಕ್ಕೆ ಕಲ್ತೆ ಪೋನ್ ಮನ್ವಲ जेजू जुदेया प्रांताच्या बेतलेहमान शहरांत जल्मालो चवळ हेरोद राजवाड चलयतालो जेजू जल्माल्या उपरांत उदेन दितावन थोडे ज्योतिशी जेरुसलेमाक येवन विचारूंक लागले जुदेवांचो राय जावच्याक जल्मालो तो भुरगो खंय आसा उदेल्लें ते ताचे नेकेत्र आमी देखले आनी आमी ताका नमस्कार करूंक म्हूण आयल्या हे आयकून हेरोद राय सगळो गभारलो आनी तेच परी सगळे जेरुसलेम तवळ हेरोदीन प्रमुख याजकांक आनी लोकांच्या शास्त्र्यांक सांगाता आपयले आनी क्रिस्त खंय जल्मून आसलो ते विशीं तांचे लागीं विचार केलो तांणी सांगलें जुदेयाच्या बेतलेहम शहरांत कित्याक प्रवाद्यान अशें बरयल्लें आसा आनी तूं जुदा प्रांताच्या बेतलेहमा जुदाच्या मुखेल्या मदें तूं बिलकुल अति ल्हान न्ही कारण तुजे तावन उपजातलो एक फुडारी इस्रायलाक म्हज्या परजेक चलयतलो गवळी तवळ हेरोदीन त्या ज्योतिशांक कुशीन आपयले आनी ते नेकेत्र तांकां दिश्टी पडली वेळ घडी तांचे तावन समजून घेतली उपरांत ताणें तांकां बेतलेहमाक धाडले म्हणून वचा आनी बाळकाची सत्रायण सदना करा तो तुमकां मेळटाच हांगा येवन म्हाका खबर दिया हांवें वचून ताका नमस्कार करीचय देवाचे उतार हे देवाक कल्तेपण मानवता तो कल्त्यांक वर्ते करता कित्याक कल्तेपण आमकां वर्तेपणाक वोन पायता कालत्या गोवल्यांक पयले जेजूच्या जननाची खबर मेळ्ळी आनी जेजूक बेतशेबाक फावो जाले हेरोद हंकारी आसलो जाल्यान ताका जेजूक बेतशेबाक फावो जायना जायते पावटी आमचे हंकारी चिंताप फटकिरी जनवाय वटपण हेरांक हिंसूंचो अनुभव मनोभाव मोसोरो लेखावरती बुदवंतकाय बेतलेहमाचे कावनेर आमचे पासत मनीस जाल्ल्या आमच्या सडवंदाराक आराधन करूंक अटकळ हाडटा आमचे हंकारी चिंताप पयस करून कालतेपणान हांवकार मरेच्या पासलेंत शांतपणी न्हिदून आसच्या जेजू बाळकाक मतीन हाडया आनी भक्तीपणाची गाव्या गीत जयो बाला जयो जयो जेजू बाळा मरिये पासळे तुया वेळा जयो जयो इमानुएला देव तुझे तय मोने साला जयो जयो जेजू बाळा मरिये पासळे तुया वेळा जयो जयो इमानुएला देव तुझे तय मोने साला संग्रे मोने नायला सूर्योदय निधना स्वादित शांतुच्या जन्मा वेळा जायता जयो जयो बाळा जयो जयो जेजू बाळा
मोगचे णव जेजूच्या जननाची परब नातान लागी पावला असता आमचे ते संतोष उर्बा आणि आतुराय सगळ्या देव मनीस जावन मनशा बाळ जावन आमचे संगी जियोक आयले गडीत मनशा चारित्र्यांतले एक विशिष्ट गडीत हे गडीत सगळ्या मनशा कुळाक महत्वाचे नाताला संभ्रम येदुलूच सगळ्यान आराम जाला असता ओ संभ्रम आम्ही अनुभव करू आणि हेरांक वांटून आमकां संतोष भोगता आयच्या या संजेच्या वेळा तुमच्या सांत अंतोन वाड्याक आम्ही आयल्या वांटून तुमच्या सोवे नाताल असो बरोश असो मोगा असो संतोष असो आणि शांतीचो संदेश सामतेव प्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभवार्ता रायेचे उतार ऐकून ते बायसन गेले तेव्हा उदेताना ताने पळयले नेकेत परत्यान तांच्या मुखल्यान घेतले ते आणि शिकी बाळोक दिसलो बाळोक असलो त्या जाग्यावर वचून रावले ते तांकां दिसले नेकेत पळोवन ते भोवसर संतोष पावले थंय घरान भितर सरून तांणी बाळकाक ताचे आवय मोरये सांगता देखलो आणि सरपडून ताका नमस्कार केलो उपरांत आपली दिव्यांची चिला उक्ती करून तांणी तांकां अर्पिल्यो काणिको भांगर दूध आणि रक्तांबोड पूण हेरोदेसाची तांणी फाटी वचनाय म्हूण देवान तांकां स्वप्नान ताकीद दिल्ल्यान दुसरी वाट धरून आपल्या गांवाक ते फाटी गेले देवाचे उतार ज्योतिषाद्वारे जेजू संसाराचा सुगंधार जन्माला म्हणली बरी खबर सगळ्या मनशाकुळाक प्रगट झाली त्याच प्रकार आम्ही क्रिस्तांव बावर्त्यांनी जेजू सुगंधार म्हणले सत प्रगटूंक आसा जेजूच्या मेटांनी चलूंक ताका आमी साक्ष दिवंक जाय कशे नखेत्रान ज्योतिशान जेजू तशी पावयले तसे आमी हेरांक जेजूची वळख दिवंक तांकां जेजू तशी पावोवची बावर प्रगटची आणि हेरांच्या जिणेन उजवाड फंकोवची नखेत्रां जातल्या म्हणल्या निचेवान गाव्या गीत फांद्या शुक्रान उजवाड फंकला फांद्या शुक्रान उजवाड फंकला चिंतिनातले अजाप घडला निर्णय आकाशार शिमतेने खेळू देला बोरी खबर हाडून आयला बाळ जन्माला राय जन्माला मनशा कुळाचो तारो जन्माला राय तो तरे गर्भोळ गावणे मोरये उस्त्यार निदला बाळ जन्माला राय जन्माला मनशा कुळाचो तारो जन्माला राय तो तरे गर्भोळ गावणे मोरये उस्त्यार निदला
ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ತಯಾರಿಯಲ್ಲಿ ತೊಡಗಿದ್ದೇವೆ. ಪ್ರಪಂಚದೆಲ್ಲೆಡೆ ಈ ಹಬ್ಬದ ತಯಾರಿ ಜೋರಾಗಿ ನಡೆಯುತ್ತಿದೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಈ ಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸಲು ಉತ್ಸಾಹದಿಂದಿದ್ದೇವೆ. ದೀಪಾಲಂಕೃತಗೊಂಡ ಮನೆಗಳು, ಚರ್ಚ್ಗಳು ಹಾಗೂ ಕೆಲವು ಕಟ್ಟಡಗಳು, ರಾರಾಜಿಸುತ್ತಿರುವ ಬಣ್ಣ ಬಣ್ಣದ ನಕ್ಷತ್ರಗಳು, ವೈವಿಧ್ಯಮಯ ಕಣ್ಣು ಸೆಳೆಯುವ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಬಾಳಿಗೆ ಬೆಳಕಾಗಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಸಂಭ್ರಮ, ಪ್ರೀತಿ, ಶಾಂತಿ ಮತ್ತು ಸಂತೋಷವನ್ನು ನಿಮ್ಮೊಂದಿಗೆ ಹಂಚಿಕೊಳ್ಳಲು ನಿಮ್ಮ ಕಾನ್ವೆಂಟಿಗೆ ಬಂದಿದ್ದೇವೆ. ನಾವೀಗ ದೇವರ ವಾಕ್ಯವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಆಲಿಸೋಣ. ಆತನ ಬಹುವೀನ ಮೆಳೆರಿಯುವುದು, ಅದ್ಭುತ ಸ್ವರೂಪನು, ಆಲೋಚನಾ ಕರ್ತನು, ಪರಾಕ್ರಮಿಯಾದ ದೇವರು, ನಿತ್ಯನಾದ ತಂದೆ, ಸಮಾಧಾನ ಪ್ರಭು ಎಂದು ಅವನ ಹೆಸರು. ದೇವರ ವಾಕ್ಯವಿದು. ದೇವರಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆ ಸಲ್ಲಲಿ. ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತನು ನಮ್ಮನ್ನು ಆಶೀರ್ವಾದಿಸುವುದಕ್ಕಾಗಿ, ನಮ್ಮನ್ನು ಪಾಪದಿಂದ ಬಿಡುಗಡೆಗೊಳಿಸುವುದಕ್ಕಾಗಿ, ಸ್ವರ್ಗ ರಾಜ್ಯವನ್ನು ಗಳಿಸಿಕೊಡುವುದಕ್ಕಾಗಿ ಗೋದಲಿಯಲ್ಲಿ ಮನುಜನಾಗಿ ಜನಿಸಿ ಬಂದರು. ಆತನ ಮೂಲಕ ದೊರಕುವ ಆಶೀರ್ವಾದಗಳನ್ನು ನಾವು ಪಡೆದುಕೊಳ್ಳಬೇಕು ಹಾಗೂ ಇತರರು ಸಹ ಆ ಆಶೀರ್ವಾದಗಳನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುವಂತೆ ನಾವು ಅವರಿಗೆ ದಾರಿ ದೀಪವಾಗಬೇಕು. ಇದೇ ನಿಜವಾದ ಕ್ರಿಸ್ಮಸ್. ಈ ಸಂಭ್ರಮದ ವಾತಾವರಣದಲ್ಲಿ ಬಾಲಯೇಸುವಿಗೆ ನಮನ ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಹಾಡುವ ಒಂದು ಮಧುರ ಗೀತೆ. ಬೆತ್ಲೆಹೇಮಿನಲ್ಲಿ ಯೇಸು ಜನಿಸಿದ. ಬೆತ್ಲೆಹೇಮಿನಲ್ಲಿ ಯೇಸು ಜನಿಸಿದ, ಜನರಿಗೆಲ್ಲ ಮಹಾ ಸಂತೋಷ ನೀಡಿದ. ಬೆತ್ಲೆಹೇಮಿನಲ್ಲಿ ಯೇಸು ಜನಿಸಿದ, ಜನರಿಗೆಲ್ಲ ಮಹಾ ಸಂತೋಷ ನೀಡಿದ. ಹ್ಯಾಪಿ ಹ್ಯಾಪಿ ಕ್ರಿಸ್ಮಸ್, ಮೇರಿ ಮೇರಿ ಕ್ರಿಸ್ಮಸ್. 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 ಬೆತ್ಲೆಹೇಮಿನಲ್ಲಿ ಯೇಸು ಜನಿಸಿದ, ಜನರಿಗೆಲ್ಲ ಮಹಾ ಸಂತೋಷ ನೀಡಿದ. ಬೆತ್ಲೆಹೇಮಿನಲ್ಲಿ ಯೇಸು ಜನಿಸಿದ, ಜನರಿಗೆಲ್ಲ ಮಹಾ ಸಂತೋಷ ನೀಡಿದ. ಕಷ್ಟ ನಷ್ಟ ರೋಗದಿಂದ ಭಯವೇ ಇಲ್ಲ, ಅದ್ಭುತವ ಮಾಡುವ ಯೇಸು ಜನಿಸ್ಯಾನಲ್ಲ. ಕಷ್ಟ ನಷ್ಟ ರೋಗದಿಂದ ಭಯವೇ ಇಲ್ಲ, ಅದ್ಭುತವ ಮಾಡುವ ಯೇಸು ಜನಿಸ್ಯಾನಲ್ಲ. ಅದ್ಭುತವ ಮಾಡುವ ಯೇಸು ಜನಿಸ್ಯಾನಲ್ಲ. ಅದ್ಭುತವ ಮಾಡುವ ಯೇಸು ಜನಿಸ್ಯಾನಲ್ಲ. ಹ್ಯಾಪಿ ಹ್ಯಾಪಿ ಕ್ರಿಸ್ಮಸ್, ಮೇರಿ ಮೇರಿ ಕ್ರಿಸ್ಮಸ್. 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 Perché hori nato sittella खेळायचो, बरी काय आमचा कॉन्व्हेंट केला सगळं नसातो. हरी एकणे रावला तरी सरी नसता तुम्ही. हरी एकणे नसते.
मगोचे न्हू जेजूच्या जननाची परब नाताळ लागीं पावला आसता आमचे थंय संतोष उर्बा आनी आतुराय सडल्या. देव मनीस जावन मनशा बाळ जावन आमचे संगी जियोंक आयलें घडीत मनशा चरित्रांतलें एक विशिश्ट घडीत. हें घडीत सगळ्या मनशा कुळाक महत्वाचें देखून सगळ्या संवसारार हे फेस्त व्हडा संभ्रमान आचरण करता. नाताळा संभ्रम येदलूच सगळ्यान आराम जालो आसता. हो संभ्रम आमी अनुभव करूंक आनी हेरांक वांटूंक आमकां सुतोस भोगता. आयच्या ह्या संजेच्या वेळा तुमच्या लुर्द वाड्याक आमी आयल्या. वांटूंक तुमचे सोवे नाताळाचो बरवशेचो मोगाचो संतोषाचो आनी शांतीचो संदेश. लुका प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभवार्ता. तितल्या एकाच्याने देवदूता सांगता सर्गेच्या दरबाराचो ओढ एक जमत दिश्टी पडलो आणि देवाची स्तुती करीत म्हणालो, महिमा देवाक अति उन्नती आणि शांती देवाक मनवाल्या त्या मनशाक संसारे. शिकी देवदूत तांकां सोड सर्गाक पाटी वेतास ते गवळी एकामेका म्हणूंक लागले, वचुया आमी आतांच बेतलेमाक आनी सर्वेस्परान आमकां कलीत केल्ली ती निसंगत आमी पळोवन येवया. देवाचे उतर हे देवाचो पूत सर्ग संसाराचो राय धन्याचो धनी रावलेरान व्हडा वैभवान जल्म घेज आसलो आमचो जेजू म्हज्या आनी तुज्या मोगान म्हाका आनी तुका ससनीक सूख चड नेवच्या पासत किरकोल मनशा रोप घेवन गोरवांच्या गोट्यान अस्कत मनशा बाल जावन जल्मालो. ताच्या जननाचो संदेश उदेंतीच्या तेगरायांक मेळटस ते दावादावी जेजू बालकाक भेटोवन ताका नमस्कार करून मोलादीक काणिक्यो भेटयल्यो. आज जेजू आमचे लागीं मोलादीक काणिक्यो विचारिना. तो विचारता आमचे नितळ कालीस, प्रामाणीकपणाची जिणी, पेल्यांचो हुस्को, गरजेवंताक कुमकेचो हात, बोक्सान्यांचे कालीस, सेवेचो मनोभाव, भाव बांधवपणाचो स्पिरीट आनी कालतेपण. तर ह्या वक्ता देवाक मानवांची शेगुणी बरीच जिणी आमी जेजू बालकाक काणीक जावन भेटयता म्हणलें निश्चय करया आनी गावया गीत भावार्थी सर मेलोन संगी. मेळून संगी हाड्या काणीक मोगाची बाळकाचे जग करया अर्पीत सगळे जिणे आमचे. दुर्बळ कावने रासाने दो आंकवार मोरये हुस्क्या रे. बडवे गायता तांचे भोवते वियोलाने विन्याद्वारे. अर्पिया समर्पिया देणे जिणे आमचे. अर्पिया समर्पिया देणे जिणे आमचे. गावाते सर्व मेळून संगी हाड्या काणीक मोगाची बाळकाची सोय करया अर्पीत सगळे जिणे आमचे.
ಹೆಚ್ಚಿನ ಯಾಸಕನ ಸಭಾ ಲೋಕಸ ಯಾವ್ದೇಕೊಂಡು नक्की जाता तितले मुखार या सकड़ा जाता तितले मुखार या हांगासर मागण्या विधी जात असताना कोणी उलयनाका मागण्या विधींत सगळ्यांनी आमी भाग घेवचे आनी ह्या वाड्या पासत कुटुंबा पासत आमी एकल्यांनी मागचे. देवाच्या बेसावांनी बरयल्ली संतोष बरी सांज मागता जमलेल्या सर्वांक मोगाच्यानो जेजूच्या जननाची परब नाताल लागीं पावला आसता आमचे थंय संतोष उर्बा आनी आतोराय सडल्या. देव मनीस जावन मनशाबाळ जावन आमचे संगी जियोंक आयिल्ले घडीत मनशा चारित्रेन एक विशिश्ट घडीत. हे घडीत सगळ्या मनशा कुळाक महत्वाचे देखून सगळ्या संवसारार हे फेस्त व्हडा संभ्रमान आचरण करता. नाताला संभ्रम येदोळूच सगळ्यान आराम जाला आसता. हो संभ्रम आमी अनुभव करूंक आनी हेराक वांटूंक आमकां संतोष भोगता. आयच्या ह्या सांजेच्या वेळा तुमच्या सांत तोमास वाड्याक आमी आयल्या वांटूंक तुमचे सोबे नातालांचो बरवशाचो मोगाचो संतोषाचो आनी शांतीचो संदेश. सामाते प्रमाणे जेजू शुभ वार्ता ते गेल्ल्या उपरांत सरेस्परसो एक दोत जेजू स्वप्नान दिश्टी पडोन म्हणालो, उठ बालकाक आनी ताचे आवय घे आनी इजिप्ता पळोवन वच. परत्यान हांव तुका सांगतलो त्या पर्यान थंयच राव. बालकाचो जीव काडच्या खातीर एरो ताचे तक्षण उठलो. आवय भुरग्यांक घेवन राती इजिप्ता भायसन गेलो आनी हेरोदेच्या मरणा पर्यंत थंयच रावलो. अशें पळोवन जाले प्रवाद्या मारिफा सरेस्परान म्हणले ते, इजिप्तांत म्हज्या पुताक हांवें आपोवन हाडलो. देवाचे उतार हे. जोसे एक प्रामाणीक मनीस ताच्या प्रामाणीकपणाचो फळ जावन जेजूचो पोसको बापाय जावन ताची जतन घेवचे वर्ते बाग आनी वर्ती जबाबदारी ताका फावो जाली. बागेवन कुटुंबाचो वडील जावन ताची जबाबदारी देवाक मानता तशें ताणें केली. हेरोद्राय ताच्या की व्हरतो राय जेजू जाता म्हणल्या बियान जेजू बालकाची कुणी करूंक चिंतलो. पूण देवदूत जुजेक दिश्टी पडून इजिप्ताक पळोवन वचूंक ताकीद दिता. जुजे ते पालता आनी जेजू बालकाचें रक्षण करता. आज आमी आमच्या कुटुंबांत आमची जबाबदारी देवाक मानता तशें करता उगी. कुटुंबांत कश्ट पिडा अर्थीक अडचणी भुरग्या ताण कारांदाय वायट सवयांक ओळख जावचे आसले सबार समासे येताना आमी देवाक समर्पण दिवन देवाचो आदार सोदता उगी. ह्या देवाक पुरपरता. देवाक आमच्या कुटुंबांत पयलें स्थान दिता उगी म्हूण आमचीच आमी जर्ती करया आनी जेजू मोरी जुजेच्या बागेवन कुटुंबाची देख घेवन शेगुणी बरीत कुटुंबां बांदून हाडटल्या म्हूण निश्चय करून गावया की सोडवंदार आमकां जल्माला. सगळ्या संसारार हुसवाड फांकला. सोडवंदार आमकां आज जल्माला. सगळ्या संसारार हुसवाड फांकला.
देवाच्या बेसावानी बरिल्ली संतोष बरी सांज मागता जमलेल्या सर्वांक मोगाच्यानो जेजूच्या जननाची परब नाताल लागीं पावला आसता आमचे ते संतोष उर्बा आनी आतुराय सडल्या देव मनीस जावन मनशाबाळ जावन आमचे संगी जियोंक आयिल्ले घडीत मनशा चरित्रेन एक विशिश्ट घडीत हे घडीत सगळ्या मनशा कुळाक महत्वाचे देखून सगळ्या संवसारार हे फेस्त व्हडा संभ्रमान आचरण करता नाताला संभ्रम येदोळूच सगळ्यान आराम जाला आसता हो संभ्रम आमी अनुभव करूंक आनी हेरांक वांटूंक आमकां संतोष भोगता आयच्या ह्या सांजेच्या वेळा तुमच्या सांजुजे वाड्याक आमी आयल्या वांटूंक तुमचे सोवे नातालांचो बरवूश असो मोगासो संतोष असो आनी शांतीचो संदेश सामातेवा प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता त्या ज्योतिश्यांनी आपणाक ठकयलो म्हूण समजताच हेरोद सगळो सरागान कडकडलो ज्योतिश्यांत हांव निगंट करून घेतिल्ल्या वेळाक सरी जावन बेतलेहेमान आनी भोंवतणी आशिल्ल्या सोडून 2 वर्सांच्या सोमेस्त चेरक्या भुरग्यांक ताणें जण धडन जिविशी मारयलें तवळ पूर्ण जालें येरेमिया प्रवाद्या मारिफात म्हणलें तें रामांत आयकाली एक जात बोब रुदान आनी कठीण विळाप राकेल आपल्या भुरग्यां पासत रडताली ती अंतरली देखून बुजवून घेवंक ती आयकना जाली देवाचे उतार हें हेरोदरायाच्या मोसरान जायते निरपराधी बालकांचो संहार जाता बालकांच्या आवयांचो विलाप जाता आनी हे आयकतना आमचे काळेज शिंता पूण ह्या संवसारीक गर्भपातकन गर्भांतले आसच्या जायत्या निरपराधी बालकांचे संहार जावन आसा मनशापूत विसरून जल्माल्या नेणत्या बालकांक कचऱ्यांत वा इतर जाग्यांनी उडोवन वेतात कितेंच सूख करिनातलेल्या निरपराध्यांक अपराधी म्हूण वळबल्या तांकां शिक्षाक वलोग करतात हेरांचेर बदलाव घाल मानसीक रितीन तांकां कश्टितात फटको ब्रोकन आनी बरें करतल्यांक आटकल हाड अशे विविध रितींनी हेरोद रायां परी आमी जाता ह्या क्रिस्ती येण्याच्या काळार आमी आसतना सर वायट चलितावन पयस सरतल्या आनी हेरांच्या जिवनांत संतोष हाडची देवाची हातेरां आमी जातल्या म्हूण निश्चय करया आतां वर्त्या संतोषान जेजू बाळकाक वंदून गावया गीत जेजू बाळूक जल्माला जेजू बाळूक जल्माला संतोष पावया गरवा कावडे नेदाला पळेवन रावया बडव्या संगे संतोष बरीत गितां गावया गवळ्या संगे मोका बरीत काणी घाडया देव देवांचो देवला संवसारार रायांचो नेतला त्या तणार कोरांजांचो गायता अंतरणार फांकोन प्रकाश सगळ्या भयंतळार जेजू बाळो जल्माला संतोष पावया गरवा कावडे नेदाला पळेवन रावया बडव्या संगे संतोष बरीत गितां गावया गवळ्या संगे मोका बरीत काणी घाडया
ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಈ ವರ್ಷ ನಾವು ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಜುಬ್ಲಿ ಸಂಭ್ರಮದಲ್ಲಿದ್ದೇವೆ. ಪವಿತ್ರೋತ್ಸವವನ್ನು ಬೆಳೆಸಿಕೊಂಡು ಪರಸ್ಪರ ಪ್ರೀತಿ ಮತ್ತು ಸೇವೆಯ ಮೂಲಕ ಈ ಹಬ್ಬವನ್ನು ಸಾರ್ಥಕವಾಗಿಸೋಣ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಲು ಒಮ್ಮನಸ್ಸಿನಿಂದ ಆಗಮಿಸಿರುವ ನಮ್ಮ ಚರ್ಚ್ನ ಗುರುಗಳಾದ ವಂದನೀಯ ಸ್ವಾಮಿ ಎಡ್ವಿನ್ ವಿನ್ಸೆಂಟ್ ಕೊರೆ ಅವರಿಗೂ, ಹೋಲಿ ಕ್ರಾಸ್ ಕಾನ್ವೆಂಟಿನ ಸುಪೀರಿಯರ್ ಸಿಸ್ಟರ್ ಮೇರಿ ಚಕೋರಿ, ಫಾತಿಮಾ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಮೀಡಿಯಂ ಶಾಲೆಯ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯಿನಿ ಸಿಸ್ಟರ್ ಸಲೇತ್ ಮೇರಿ ಹಾಗೂ ಸಿಸ್ಟರ್ ಮೇರಿಲೆಟ್ ಅವರಿಗೂ, ನಮ್ಮ ಚರ್ಚ್ ಸಮಿತಿಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಮಹಾನೀಯ ಪ್ರದೀಪ್ ಡಿಸೋಜರಿಗೂ, ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಮಹಾನೀಯ ಸರಿತಾ ಡಿಸೋಜರಿಗೂ, ಆಯೋಗಗಳ ಸಂಚಾಲಕರಾದ ಮಹಾನೀಯ ಚಾರ್ಲ್ಸ್ ಡಿಸೋಜರಿಗೂ, ನಮ್ಮ ಚರ್ಚ್ನ ಎಲ್ಲ 10 ವಲಯಗಳ ಗುರುಕಾರ್ಯಗಳಿಗೂ, ನಮ್ಮ ಚರ್ಚ್ನ ಎಲ್ಲ ಭಕ್ತಾಭಿಮಾನಿಗಳಿಗೂ ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಎಲ್ಲ ಕ್ರೈಸ್ತೇತರ ಬಂಧುಗಳಿಗೂ ನಾವು ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕವಾಗಿ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇವೆ. ನಮ್ಮ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಗೌರವಾನ್ವಿತ ಅತಿಥಿಗಳು ದಯವಿಟ್ಟು ವೇದಿಕೆಗೆ ಆಗಮಿಸಿ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಆಸೀನರಾಗಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಶೋಭೆ ತರುವಂತೆ ವಿನಂತಿಸುತ್ತೇನೆ. ಜೋರಾದ ಕೈಚಪ್ಪಾಳೆಯೊಂದಿಗೆ ನಮ್ಮ ಗೌರವಾನ್ವಿತ ಅತಿಥಿಗಳನ್ನು ವೇದಿಕೆಗೆ ಬರಮಾಡಿಕೊಳ್ಳೋಣ. ದೇವರ ಕೃಪೆ ಹಾಗೂ ಕ್ರಿಸ್ತರ ಸಾನ್ನಿಧ್ಯದಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ನನ್ನ ಮನದಾಳದ ಶುಭ ಸಂಜೆಯ ನಮನಗಳು. ಈ ಜುಬಿಲಿ ವರ್ಷದಲ್ಲಿ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಹಬ್ಬದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಸಂಗಮವನ್ನು ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಆಚರಿಸಲು ಬೃಹತ್ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಹಬ್ಬದ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳು. ಫಾತಿಮಾ ವಾಳೆಯ ಗುರಿಕರಳಾದ ನಾನು ಪ್ರೇಮ ಈ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಸಂಗಮದ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಹಾಜರಾಗಿರುವ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರಿಗೂ ಹೃತ್ಪೂರ್ವಕವಾದ ಮನದಾಳದಿಂದ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರಲು ಬಯಸುತ್ತೇನೆ. ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಎಂದರೆ ಪ್ರೀತಿಯ ಭಾವನೆ, ಶಾಂತಿಯ ಸಂದೇಶ, ಆಶೆಯ ಬೆಳಕು, ಹಂಚಿಕೊಳ್ಳುವ ಸಂತೋಷದ ಹಬ್ಬ ಹಾಗೂ ದೇವರ ಕರುಣೆಯ ಮುದ್ದಾದ ಸ್ಪರ್ಶ. ಇಂತಹ ಪವಿತ್ರ ಹಬ್ಬದ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಸಂಗಮದ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತಿರುವ ನಮ್ಮ ಫಾತಿಮಾ ಚರ್ಚಿನ ಧರ್ಮಗುರುಗಳಾದಂತಹ ಅತಿ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಎಡ್ವಿನ್ ವಿನ್ಸೆಂಟ್ ಕೊರೆಯವರಿಗೆ ನಮ್ಮ ಫಾತಿಮಾ ವಾಳೆ ವತಿಯಿಂದ ನಾನು ಆದರದ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ನಮ್ಮ ಹೋಲಿ ಕ್ರಾಸ್ ಕಾನ್ವೆಂಟಿನ ಸುಪೀರಿಯರ್ ಸಿಸ್ಟರ್ ಮೇರಿ ಚಕೋರಿ, ಫಾತಿಮಾ ಆಂಗ್ಲ ಮಾಧ್ಯಮ ಶಾಲೆಯ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯಿನಿ ಸಿಸ್ಟರ್ ಸಾಲೆತ್ ಮೇರಿ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಫಾತಿಮಾ ವಾಳೆಯ ಮಾರ್ಗದರ್ಶಕಿ ಸಿಸ್ಟರ್ ಮೇರಿ ಅವರಿಗೂ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಹಾರ್ದಿಕವಾದ ಸ್ವಾಗತ. ನಮ್ಮ ಚರ್ಚ್ ಪಾಲನಾ ಸಮಿತಿಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದಂತಹ ಶ್ರೀಮಾನ್ ಪ್ರದೀಪ್ ಡಿಸೋಜ, ಕಾರ್ಯದರ್ಶಿಯಾದಂತಹ ಶ್ರೀಮತಿ ಸರಿತಾ ಡಿಸೋಜ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಚರ್ಚಿನ ಎಲ್ಲ ಆಯೋಗಗಳ ಸಂಚಾಲಕರಾದಂತಹ ಶ್ರೀಮಾನ್ ಚಾರ್ಲ್ಸ್ ಡಿಸೋಜರವರಿಗೂ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಹಾರ್ದಿಕವಾದ ಸ್ವಾಗತ. ವಾಳೆಗಳಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಆಸೀನರಾದಂತಹ 9 ವಾಳೆಯದ ಗುರಿಕರಾದಂತಹ ಸಂತ ಅಂತೋನಿ ವಾಳೆಯ ಶ್ರೀಮಾನ್ ಜೋಗಿ ಮತ್ತೇರೋ, ಬಾಲಯೇಸು ವಾಳೆಯ ಶ್ರೀಮಾನ್ ಮಾರ್ಸಲ್ ಮತ್ತೇರೋ, ಕಾರಣಾಂತರದಿಂದ ಗೈರು ಹಾಜರಾದಂತಹ ಸಂತ ಜೋಸೆಫ್ ವಾಳೆಯ ಶ್ರೀಮತಿ ವಿಚಿತಾ ಡಿಸೋಜ, ಸಂತ ಲೋರೆನ್ಸ್ ವಾಳೆಯ ಶ್ರೀಯುತ ವಿಜಯ್ ಮೊಂಟೇರೋ, ಲೂರ್ಸ್ ಮಾತೆ ವಾಳೆಯ ಶ್ರೀಮಾನ್ ಜೀವನ್ ಲೂಯಿಸ್, ಯೇಸುವಿನ ಪವಿತ್ರ ಹೃದಯ ವಾಳೆಯ ಶ್ರೀಮಾನ್ ರೋಷನ್ ಡಿಸೋಜ, ಸಂತ ತೆರೇಸ ವಾಳೆಯ ಶ್ರೀಮತಿ ನಮಿತಾ ಡಿಸೋಜ, ಸಂತ ಥೋಮಸ್ ವಾಳೆಯ ಶ್ರೀಮಾನ್ ಪ್ರಭು ಪ್ರಕಾಶ್ ಡಿಸೋಜ, ವೆಲ
ತಾಯಿಯ ಶ್ರೀಮತಿ ಫಿಲೋಮಿನಾ ಡಿಸೋಜ ಇವರೆಲ್ಲರಿಗೂ ನಮ್ಮ ಫಾತಿಮಾ ವಾಳೆಯ ಪರವಾಗಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಮನೆದಾಳದಿಂದ ಹೃತ್ಪೂರ್ವಕವಾದ ಸ್ವಾಗತ ಬಯಸುತ್ತೇವೆ. ನಮ್ಮ ಫಾತಿಮಾ ವಾಳೆಯ ಪ್ರತಿನಿಧಿಗಳಾದಂತಹ ಶ್ರೀಮಾನ್ ಲಿಯೋ ಫೆರಾಮೋ ಮತ್ತು ಶ್ರೀಮತಿ ಲಿಡಿಯಾ ಮೊಂತೇರೋ ಹಾಗೂ ಕಿರು ಕ್ರೈಸ್ತ ಸಮುದಾಯದ ಸಂಚಾಲಕರಾದಂತಹ ಶ್ರೀಮಾನ್ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಡಿಸೋಜರವರಿಗೂ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಹಾರ್ದಿಕವಾದ ಸ್ವಾಗತ. ಪರದೇಶದಲ್ಲಿರುವ ನಮ್ಮ ಫಾತಿಮಾ ವಾಳೆಯ ಮನೆಮಗಳಾಗಿರುವ ಶ್ರೀಮತಿ ರಂಗಿಣಿ ಮತ್ತು ಡಾಕ್ಟರಿ ಪಾಯ್ಸ್ ರವರು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಜೊತೆಗೆ ಇದ್ದಾರೆ. ನೀವು ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಇಟ್ಟಿರುವ ಪ್ರೀತಿ ಹಾಗೂ ಗೌರವಕ್ಕೆ ನಾವು ಆಭಾರಿಯಾಗಿದ್ದೇವೆ. ತಮಗೂ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆದರವಾದ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇವೆ. ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಇಲ್ಲಿ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಾಗಿನಿಂದ ಇಂದು ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಸಂಭ್ರಮಿಸಲು ಹಲವಾರು ವಿಧಗಳಲ್ಲಿ ಸಹಕಾರ ನೀಡುತ್ತಿರುವ ನಮ್ಮ ಚರ್ಚಿನ ಎಲ್ಲ ಕುಟುಂಬದ ಸದಸ್ಯರಿಗೂ ಜಾತಿ ಮತ ಎಂಬ ಭೇದವಿಲ್ಲದೆ ಹಾಜರಾದಂತಹ ನೆರೆಹೊರೆಯ ಬಂಧು ಮಿತ್ರರಿಗೂ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಹಾಜರಾದಂತಹ ಮುಡಿಪುವಿನ ಪ್ರವೀಣ್ ಸರ್ ಹಾಗೂ ಶ್ರೀಮಾನ್ ಭಾವಿತ್ ಮಿಲ್ಟಾ ಡಿಸೋಜರವರ ಕುಟುಂಬದವರಿಗೂ ಈ ಸುಂದರವಾದ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತ. ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಾನ್ನಿಧ್ಯದಿಂದ ಈ ದಿನವು ಮಧುರ, ಆನಂದಭರಿತ ಹಾಗೂ ದೈವಿಕವಾಗಿ ಅನುಭವವಾಗುತ್ತದೆ. ಈ ಹಬ್ಬವನ್ನು ಒಗ್ಗಟ್ಟಿನ ಮನಸ್ಸಿನಿಂದ ಒಂದೇ ಕುಟುಂಬದಂತೆ ಒಟ್ಟಾಗಿ ಆಚರಿಸೋಣ. ಮಗದೊಮ್ಮೆ ಸರ್ವರಿಗೂ ಸ್ವಾಗತ, ಸುಸ್ವಾಗತ. ಎಲ್ಲರನ್ನು ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕವಾಗಿ ಸ್ವಾಗತಿಸಿದ ಮಹನೀಯ ಪ್ರೇಮರವರಿಗೂ ಹೃದಯಪೂರ್ವಕ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇನೆ. ಈ ಪವಿತ್ರ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವು ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಮುನ್ನಡೆಸುವ ಸರ್ವಶಕ್ತನಾದ ದೇವರಲ್ಲಿ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಬೇಡಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆಯ ಮೂಲಕ ಆರಂಭಿಸೋಣ. ಆದ್ದರಿಂದ ದಯವಿಟ್ಟು ಎಲ್ಲರೂ ಎದ್ದು ನಿಂತು ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಗೆ ತೊಡಗಿಸಿಕೊಳ್ಳಬೇಕೆಂದು ವಿನಂತಿಸುತ್ತೇನೆ. ಪಿತನ, ಸುತನ ಮತ್ತು ಪವಿತ್ರಾತ್ಮರ ನಾಮದಲ್ಲಿ ಆಮೇನ್. ಜಗದ ಜ್ಯೋತಿಯೇ ದಾರಿಯ ಕಾಣೆನು, ರಾಜಿಸು ನಿನ್ನಯ ಬೆಳಕ, ರಾಜಿಸು ನಿನ್ನಯ ಬೆಳಕ. ಪರಂಧಾಮವನು ನರರಿಗೆ ಕೊಡಲು ನಶ್ವರ ದೇಹವ ಪಡೆದೆ, ಪರಂಧಾಮವನು ನರರಿಗೆ ಕೊಡಲು ನಶ್ವರ ದೇಹವ ಪಡೆದೆ. ನಿನ್ನಯ ಪ್ರಭೆಯನ್ನು ಎನ್ನಲಿ ಬೆಳಗಿ ಪಡೆಯುವೆ ಪರಮನ ಸದನ, ಪಡೆಯುವೆ ಪರಮನ ಸದನ. ಜಗದ ಜ್ಯೋತಿಯೇ ದಾರಿಯ ಕಾಣೆ, ರಾಜಿಸು ನಿನ್ನಯ ಬೆಳಕ, ರಾಜಿಸು ನಿನ್ನಯ ಬೆಳಕ. ಇಹ ಬಾಳಿನಲ್ಲಿ ಹರಡಿದ ಇರುಳು ಕವಿದಿದೆ ಎನ್ನಯ ಮತಿಯ, ಇಹ ಬಾಳಿನಲ್ಲಿ ಹರಡಿದ ಇರುಳು ಕವಿದಿದೆ ಎನ್ನಯ ಮತಿಯ. ಉಜ್ವಲ ಜ್ಯೋತಿ ನಿನ್ನಯ ಆತ್ಮದಿ ಬಿಂಬಿಸು ನಿನ್ನಯ ಕಿರಣ, ಬಿಂಬಿಸು ನಿನ್ನಯ ಕಿರಣ. ಜಗದ ಜ್ಯೋತಿಯೇ ದಾರಿಯ ಕಾಣೆ, ರಾಜಿಸು ನಿನ್ನಯ ಬೆಳಕ, ರಾಜಿಸು ನಿನ್ನಯ ಬೆಳಕ. ನಮ್ಮ ಪಿತರಾದ ದೇವರೇ, ಇಂದು ನಾವು ವಿವಿಧ ಸಮುದಾಯಗಳಿಂದ ವಿವಿಧ ಪರಂಪರೆಗಳಿಂದ ಬಂದಿದ್ದರೂ ಒಂದೇ ಹೃದಯದಿಂದ ಸಂತೋಷದಿಂದ
ಹಾಗೂ ಶಾಂತಿಯ ಬಯಕೆಯಿಂದ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಸಂಗಮಕ್ಕಾಗಿ ಒಟ್ಟಾಗಿ ಸೇರಿದ್ದೇವೆ. ಪ್ರಭುವೇ, ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಮೇಲೂ ನಿಮ್ಮ ಕರುಣೆಯ ಕಿರಣ ಹರಡಲಿ. ನಮ್ಮಲ್ಲಿ ಇರುವ ಭಿನ್ನತೆಗಳು ಎಲ್ಲವೂ ಪ್ರೀತಿಯ ಸೇತುವೆಯಾಗಿ ಪರಿವರ್ತಿಸಲಿ. ಈ ಸಂಗಮವು ಸೌಹಾರ್ದತೆ, ಏಕತೆ ಮತ್ತು ಪರಸ್ಪರ ಗೌರವವನ್ನು ಬೆಳೆಸುವ ಕ್ಷಣವಾಗಲಿ. ಸರಳ ತತ್ವದ ಮೂಲಕ ಜೀವನ ಮೌಲ್ಯ ಸಾರಿದ ಶಾಂತಿದೂತ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಸ್ನೇಹ, ಸಹಬಾಳ್ವೆಯೇ ಬದುಕಿನ ಉಸಿರೆಂದು ದಾರಿ ತೋರಿದ ದೇವರಾದರು. ಪ್ರಭು ಯೇಸುವಿನ ಸಂದೇಶ ಅಳವಡಿಸಿಕೊಂಡರೆ ಜೀವನವೇ ನಂದನವಾಗುತ್ತದೆ. ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಜಾತಿ ಮತ ಭೇದವಿಲ್ಲದೆ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಹಬ್ಬವನ್ನು ಎಲ್ಲರೂ ಆಚರಿಸುತ್ತಾರೆ. ನಾವು ಮಾಡುವ ಪ್ರತಿಯೊಂದು ಪ್ರಾರ್ಥನೆ, ಹಾಡುವ ಪ್ರತಿಯೊಂದು ಹಾಡು, ಕೇಳುವ ಪ್ರತಿಯೊಂದು ವಚನ, ಹಂಚಿಕೊಳ್ಳುವ ಪ್ರತಿಯೊಂದು ಚಿಂತನೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಶಾಂತಿಗೆ ಸಾಕ್ಷಿಯಾಗಲಿ. ಈ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಸಂದೇಶವು ನಮ್ಮ ಮನಸ್ಸಿಗೆ ಬೆಳಕು, ಹೃದಯಕ್ಕೆ ಸಂತೋಷ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಸಮುದಾಯಕ್ಕೆ ಒಗ್ಗಟ್ಟು ತಂದುಕೊಡಲಿ. ಕರ್ತನಾದ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಈ ಲೋಕಕ್ಕೆ ತಂದಿರುವ ಪ್ರೇಮ, ಮಾನವೀಯತೆ, ಸಹೋದರತ್ವ ಮತ್ತು ತ್ಯಾಗದ ಸಂದೇಶವನ್ನು ಸ್ಮರಿಸುತ್ತಾ ಪ್ರಾರ್ಥನಾ ವಿಧಿಯಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಭಾಗಿಯಾಗೋಣ. सम्मेच्या बडव्यान मरी एक बरी खबर हाडली. नमान मरी कुरपेन बरले समी तुझे संगाता स्त्रियां भितर तूं सुदेव आनी सदैव फळ तुझे कुशीचे जेजू. आपले समेची साकन नमान मरी कुरपेन बरले समी तुझे संगाता स्त्रियां भितर तूं सुदेव आनी सदैव फळ तुझे कुशीचे जेजू. आणि देवाचो पूत मनीसलो नमान मरी कुरपेन बरले समी तुझे संगाता स्त्रियां भितर तूं सुदेव आनी सदैव फळ तुझे कुशीचे जेजू. भगवंती देवाचे माय आमा पासत विनंती कर. प्रार्थुया येसुम्या बडव्यान बरी खबर दिल्ले वरवीं तुझ्या पुतान क्रिस्तान मनशापण घेतल्या आमी सणसल्या ताच्या कश्टा आनी कुर्सा वरवीं जिवनपणाच्या आनंद कमी पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वोत मन मगताव त्यास क्रिस्त आमच्या सम्यम मरिफात आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्या महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्या महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्या. देवा गेल्या बडव्या म्हज्या रत्न्या सर्गींचे दयेन म्हाका दिला तुज्या तबेन म्हजी मोत तूं वाडाय म्हाका राग ಸಂಭಾಳನ್ ಸಲೈ ಆಮೇನ್. ಈಗ ದೇವರ ವಾಕ್ಯವನ್ನು ಆಲಿಸೋಣ. ಸಂತ ಲೂಕನ ಸುವಾರ್ತೆ. ಎಲಿಜಬೆತಳು ಗರ್ಭಿಣಿಯಾದ 6ನೇ ತಿಂಗಳಲ್ಲಿ ದೇವರು ಗಬ್ರಿಯೇಲ್ ದೂತನನ್ನು ಗಲೀಲಿಯ ಪ್ರಾಂತ್ಯದ ನಜರೇತ್ ಎಂಬ ಊರಿನಲ್ಲಿದ್ದ ಒಬ್ಬ ಕನ್ನಿಕೆಯಲ್ಲಿಗೆ ಕಳುಹಿಸಿದರು. ಆಕೆಗೆ ದಾವೀದರಸನ ವಂಶಜನಾದ ಜೋಸೆಫನೊಂದಿಗೆ ನಿಶ್ಚಿತಾರ್ಥವಾಗಿತ್ತು. ಆಕೆಯ ಹೆಸರು ಮರಿಯಾ. ದೇವದೂತನು ಆಕೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು, ದೈವಾನುಗ್ರಹ ಭರಿತಳೇ, ನಿನಗೆ ಶುಭವಾಗಲಿ, ಸರ್ವೇಶ್ವರ ನಿನ್ನೊಡನೆ ಇದ್ದಾರೆ ಎಂದನು. ಇದನ್ನು ಕೇಳಿದ ಮರಿಯಳು ತಬ್ಬಿಬ್ಬಾದಳು. ಇದೆಂಥ ಶುಭಾಶಯ ಎಂದು ಅವಳು ಯೋಚನೆ ಮಾಡತೊಡಗಿದಳು. ದೂತನು ಆಕೆಗೆ, ಮರಿಯಾ, ನೀನು ಅಂಚಬೇಕಾಗಿಲ್ಲ, ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ನಿನಗೆ ಲಭಿಸಿದೆ. ಇಗೋ, ನೀನು ಗರ್ಭವತಿಯಾಗಿ ಒಬ್ಬ ಮಗನನ್ನು ಹೆರುವೆ. ಆತನಿಗೆ ಯೇಸು ಎಂಬ ಹೆಸರಿಡಬೇಕು. ಆತನು ಮಹಾಪುರುಷನಾಗುವನು, ಪರಾತ್ಪರ ದೇವರ ಪುತ್ರ ಎನಿಸಿಕೊಳ್ಳುವನು. ಪಿತಾಮಹ ದಾವೀದರಸನ ಸಿಂಹಾಸನವನ್ನು ಸರ್ವೇಶ್ವರನಾದ ದೇವರು ಆತನಿಗೆ ಕೊಡುವರು. ಯಾಕೋಬನ ವಂಶವನ್ನು ಆತನು ಚಿರಕಾಲ ಆಳುವನು. ಆತನ ರಾಜ್ಯಭಾರಕ್ಕೆ ಅಂತ್ಯವೇ ಇರದು ಎಂದನು. ಅದಕ್ಕೆ ಮರಿಯಳು, ಇದು ಆಗುವುದಾದರೂ ಹೇಗೆ? ನನಗೆ ಯಾವ ಪುರುಷನ ಸಂಸರ್ಗವೂ ಇಲ್ಲವಲ್ಲ ಎಂದು ವಿಚಾರಿಸಿದಳು. ದೂತನು ಪ್ರತ್ಯುತ್ತರವಾಗಿ, ಪವಿತ್ರಾತ್ಮ ನಿನ್ನ ಮೇಲೆ ಬರುವರು, ಪರಾತ್ಪರ ದೇವರ ಶಕ್ತಿ ನಿನ್ನನ್ನು ಆವರಿಸುವುದು. ಈ ಕಾರಣದಿಂದ ನಿನ್ನಲ್ಲಿ ಹುಟ್ಟುವ ಆ ಪವಿತ್ರ ಶಿಶು ದೇವರ ಪುತ್ರ ಎನಿಸಿಕೊಳ್ಳುವನು.
ನಿನ್ನ ಸಂಬಂಧಿಗಳಾದ ಎಲಿಜಬೆತಳ ವಿಷಯವನ್ನು ಕೇಳು. ಆಕೆ ತನ್ನ ಮುಪ್ಪಿನಲ್ಲೂ ಒಬ್ಬ ಮಗನನ್ನು ಹೆರಳಿದ್ದಾಳೆ. ಬಂಜೆ ಎನಿಸಿಕೊಂಡಿದ್ದ ಆಕೆ ಈಗ 6 ತಿಂಗಳ ಗರ್ಭಿಣಿ. ದೇವರಿಗೆ ಅಸಾಧ್ಯವಾದುದು ಯಾವುದೂ ಇಲ್ಲ ಎಂದನು. ಆಗ ಮರಿಯಳು, ಇಗೋ, ನಾನು ದೇವರ ಸೇವಕಿ, ನೀವು ಹೇಳಿದಂತೆ ನನಗಾಗಲಿ ಎಂದಳು. ದೇವದೂತನು ಆಕೆಯನ್ನು ಬೀಳ್ಕೊಟ್ಟು ಅದೃಶ್ಯನಾದನು. ದೇವರ ವಾಕ್ಯವಿದು. ದೇವರಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆ ಸಲ್ಲಲಿ. ಈಗ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕುಳಿತುಕೊಂಡು ದೇವರ ವಾಕ್ಯವನ್ನು ಧ್ಯಾನಿಸೋಣ. ಕ್ರಿಸ್ತ ಜಯಂತಿಯ ಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸುವ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ನಡೆದಿರುವ ಎಲ್ಲರಿಗೂ ನನ್ನ ನಮಸ್ಕಾರಗಳು. ಪ್ರಭು ಯೇಸು ತಮ್ಮ ಶುಭ ಸಂದೇಶದಲ್ಲಿ ಹೀಗೆಂದು ನುಡಿಯುತ್ತಾರೆ: ಮಹೋನ್ನತದಲ್ಲಿ ದೇವರಿಗೆ ಮಹಿಮೆ, ಭೂಲೋಕದಲ್ಲಿ ಸುಮನಸ್ಕರಿಗೆ ಶಾಂತಿ. ಪ್ರಭು ಯೇಸುವಿನ ಜನನವನ್ನು ಅತ್ಯಂತ ಅರ್ಥಭರಿತವಾಗಿ ಅರ್ಥ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಲು ಒಬ್ಬ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಬರಹಗಾರ ಹೀಗೆಂದು ನುಡಿಯುತ್ತಾರೆ: ನಾವು ಕ್ರಿಸ್ತ ಜಯಂತಿಯನ್ನು ಅರ್ಥೈಸಲು ನಮ್ಮ ತಲೆಯ ಮೇಲೆ ನಿಲ್ಲಬೇಕು, ಕಾಲಿನ ಮೇಲಲ್ಲ. ಏಕೆಂದರೆ ಇಂದು ನಾವು ಆಚರಿಸುತ್ತಿರುವಂಥ ಈ ಕ್ರಿಸ್ತ ಜಯಂತಿ 2025 ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆ ಪ್ರಭು ಯೇಸು ಬೆತ್ಲೆಹೇಮ್ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಜನಿಸಿದಾಗ ಒಬ್ಬ ಕನ್ಯೆ ತಾಯಿಯಾದಳು, ಒಬ್ಬ ತಾಯಿ ಕನ್ಯೆಯಾದಳು. ಒಬ್ಬ ದೇವರ ಮಗ ಒಬ್ಬ ಮನುಷ್ಯನಾಗಿ ಈ ಭೂಮಿಗೆ ಬಂದರು. ದೇವರು ಮನುಷ್ಯರಾದರು, ಮನುಷ್ಯರು ದೇವರಾದರು. ದೇವರೇ ಸೃಷ್ಟಿಸಿದ ಈ ಸುಂದರ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ದೇವರು ತಮ್ಮ ಮನೆಯನ್ನು ಸ್ಥಾಪಿಸುತ್ತಾರೆ. ದೇವರ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿದ ಆಕಾಶದತ್ತ ಅವರು ನೋಡುತ್ತಾರೆ. ನಾವು ರಾಜಾದಿರಾಜ ದೇವಾದಿದೇವ ಎಂದು ಯೋಚಿಸುತ್ತೇವೆ ಹಾಗೂ ಹೇಳುತ್ತೇವೆ. ಆದರೆ ಕ್ರಿಸ್ತ ಜಯಂತಿ ಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸುವಾಗ ಪ್ರಭು ಯೇಸು ರಾಜರಾಗಿ ಹುಟ್ಟಲಿಲ್ಲ. ಒಬ್ಬ ದೀನರಾಗಿ, ಬಡವರಲ್ಲಿ ಬಡವರಾಗಿ, ಮನೆಯೇ ಇಲ್ಲದೆ ಇರುವಂತಹ ಒಂದು ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಅವರು ಒಂದು ಚಿಕ್ಕ ಗೋದಲಿಯಲ್ಲಿ ಒಂದು ಮಗುವಾಗಿ ಜನಿಸಿದರು. ಈ ವಿಷಯವನ್ನು ನಾವು ಅರ್ಥೈಸಿಕೊಂಡಾಗ ದೇವರು ನಮ್ಮನ್ನು ಎಷ್ಟಾಗಿ ಪ್ರೀತಿಸಿದ್ದಾರೆ ಎಂಬುದಕ್ಕೆ ನಿಜವಾಗಿ ತಮ್ಮ ಏಕೈಕ ಪುತ್ರನನ್ನು ಈ ಧರೆಗೆ ಧಾರೆ ಎರೆದಂತಹ ಆ ದೇವರು ನಮ್ಮನ್ನು ಅತಿ ಹೆಚ್ಚಾಗಿ ಪ್ರೀತಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ ಎಂಬುದನ್ನು ಅರ್ಥೈಸಿಕೊಳ್ಳಲು ನಾವು ಹಿಂಜರಿಯಬಾರದು. ದೇವರು ವಾಗ್ದಾನ ಮಾಡಿದರು ಒಬ್ಬ ಮೆಸ್ಸಾಯನನ್ನು. ಆ ಮೆಸ್ಸಾಯನೇ ದೇವನಾಗಿ ಬರುವನು ಎಂದು ನಾವು ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಯೋಚನೆ ಮಾಡಿರಲಿಲ್ಲ. ಇಂದು ನಾವು ಆ ಪವಿತ್ರವಾದ ಪ್ರಭು ಯೇಸುವಿನ ಜನನವನ್ನು ಆಚರಿಸುವ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಪ್ರಭು ಯೇಸು ನಮಗೆ ಕೂಡ ಕೆಲವೊಂದು ಜವಾಬ್ದಾರಿಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅವರು ಬಂದಾಗ ದೇವದೂತರು ದೇವರಿಗೆ ಮಹಿಮೆಯಾಗಲಿ, ಸುಖ ಶಾಂತಿ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ನೆಲೆಸಲಿ ಎಂದು ನಮಗೆ ಗೀತೆಗಳ ಮೂಲಕ ಹಾಡಿದ್ದಾರೆ. ಇಂದು ಆ ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನ ನಮ್ಮಲ್ಲೂ, ನಮ್ಮ ಕುಟುಂಬಗಳಲ್ಲೂ, ನಾವಿರುವಂತಹ ಪರಿಸರದಲ್ಲೂ ಪ್ರಸರಿಸಬೇಕಾದರೆ ದೇವರು ನಮ್ಮ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಇರಬೇಕು. ಇಂದು ನಾವು ಆಲಿಸಿದ ದೇವರ ವಾಚನ ಕೂಡ ಆಗಿದೆ. ಇಮ್ಯಾನುವೇಲ್ ಎಂದರೆ ದೇವರು ನಮ್ಮೊಡನೆ ಇದ್ದಾರೆ ಎಂದರ್ಥ. ನಾವು ಆ ದೇವರ ಹುಟ್ಟು ಹಬ್ಬವನ್ನು ಅತ್ಯಂತ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಆಚರಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಹಲವಾರು ಕಡೆ ಸಂಭ್ರಮ, ಸಡಗರ ಎಲ್ಲ ಇದೆ. ಇದು ಕೇವಲ ಸಡಗರದ ಹಬ್ಬವಲ್ಲದೆ ಪ್ರೀತಿಯ ಹಬ್ಬ, ಕ್ಷಮೆಯ ಹಬ್ಬ. ಒಬ್ಬರನ್ನೊಬ್ಬರು ಪ್ರೀತಿಸುವ, ಒಬ್ಬರನ್ನೊಬ್ಬರು ಕ್ಷಮಿಸುವ, ಒಬ್ಬರನ್ನೊಬ್ಬರನ್ನು ಅರ್ಥೈಸಿಕೊಳ್ಳುವಂತಹ ಒಂದು ಸುಂದರವಾದ ಹಬ್ಬ. ಈ ಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸುವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ದೇವರು ನಮಗೆ ಬೇಕಾದಂತಹ ಶಾಂತಿ, ಸಮಾಧಾನ, ಪ್ರೀತಿ, ಐಕ್ಯತೆ, ಅನ್ಯೋನ್ಯತೆಯನ್ನು ದಯಪಾಲಿಸಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಂದೇ ಎಂಬ ಒಂದು ಭಾವನೆಯಲ್ಲಿ ಜೀವಿಸಲು ಸದಾ ದೇವರು ನಮ್ಮ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಇರಲಿ ಎಂದು ಬೇಡುತ್ತಾ, ಇಲ್ಲಿ ನಡೆದಿರುವ ಎಲ್ಲರಿಗೂ ಭರವಸೆಯ ಹಾಗೂ ಕ್ರಿಸ್ತ ಜಯಂತಿಯ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಕೋರುತ್ತಾ ದೇವರ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಬೇಡುತ್ತಾ ವಂದಿಸುತ್ತೇನೆ. ಈಗ ನಾವೆಲ್ಲರೂ ಎದ್ದು ನಿಂತುಕೊಂಡು ನಮ್ಮ ಕೋರಿಕೆಗಳನ್ನು ಕರ್ತರ ಪಾದದಡಿ ಸಮರ್ಪಿಸೋಣ. ಕರುಣಾಳು ದೇವ, ಈ ದಿವ್ಯ ಗಳಿಗೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಪವಿತ್ರ ಸಭೆಯನ್ನು
ನಿಮ್ಮ ಕರಗಳಲ್ಲಿ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತೇವೆ. ಇದನ್ನು ಮುನ್ನಡೆಸುತ್ತಿರುವ ಜಗದ್ಗುರುಗಳು, ಬಿಷಪ್ಪರು, ಧರ್ಮಗುರುಗಳು ಹಾಗೂ ಧಾರ್ಮಿಕ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಸುವಾರ್ತೆಯನ್ನು ಪ್ರಸಾರಿಸುವಾಗ ಯಾವುದೇ ಅಡೆತಡೆಗಳು ಬಾರದಂತೆ ಪವಿತ್ರಾತ್ಮರ ವರಗಳಿಂದ ತುಂಬಿರಿ ಎಂದು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತೇವೆ. ಕರ್ತರೇ, ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಆಲಿಸಿರಿ. ಕರ್ತರೇ, ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಆಲಿಸಿರಿ. ದಯಮಯ ತಂದೆಯೇ, ವಿಶ್ವದೆಲ್ಲೆಡೆ ಆಚರಿಸಿರುವ ನಿಮ್ಮ ಪುತ್ರನ ಜನ್ಮದಿನ ಸಂಭ್ರಮಾಚರಣೆಯು ಪ್ರಭು ಯೇಸುವಿನ ಶಾಂತಿ, ಪ್ರೀತಿ, ಕರುಣೆ, ದಯೆ ಎಲ್ಲವೂ ಪಸರಿಸುವಂಥ ಶಕ್ತಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ದಯಪಾಲಿಸಿರಿ ಎಂದು ಬೇಡಿಕೊಳ್ಳುತ್ತೇವೆ. ಕರ್ತರೇ, ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಆಲಿಸಿರಿ. ಪ್ರಭು ಯೇಸುವೆ, ನಿಮ್ಮ ಜನ್ಮದ ಸಂಭ್ರಮಾಚರಣೆಯಲ್ಲಿರುವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಪರದೇಶದಲ್ಲಿ ದುಡಿಯುತ್ತಿರುವ ನಮ್ಮ ಕುಟುಂಬವನ್ನು ನಿಮಗೆ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತೇವೆ. ತಮ್ಮ ಕುಟುಂಬದ ಒಳಿತಿಗೋಸ್ಕರ ದೂರದ ಊರಲ್ಲಿ ದುಡಿಯುವ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಿಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯ ಸಂದೇಶವು ಹಾಗೂ ತಮ್ಮ ಕುಟುಂಬದ ಪ್ರೀತಿಯು ಇತರರ ಮೂಲಕ ಕರುಣಿಸಿರಿ ಎಂದು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತೇವೆ. ಕರ್ತರೇ, ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಆಲಿಸಿರಿ. ಬಾಲ ಯೇಸುವೆ, ಯುವ ಮಕ್ಕಳನ್ನು ನಿಮ್ಮ ಕರಗಳಲ್ಲಿ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತೇವೆ. ಅವರು ಬೆಳೆದು ಬರುವಂಥ ಹಾದಿಯಲ್ಲಿ ಲೌಕಿಕ ವಿಚಾರದಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚು ಗಮನ ಹರಿಸದೆ ನಿಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯನ್ನು ಸವಿದು ಒಳ್ಳೆಯ ಭವಿಷ್ಯವನ್ನು ರೂಪಿಸಿಕೊಳ್ಳುವಂತಹ ವರಗಳಿಂದ ತುಂಬಿರಿ ಎಂದು ವಿನಮ್ರತೆಯಿಂದ ಬೇಡಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. ಕರ್ತರೇ, ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಆಲಿಸಿರಿ. ಕರುಣಾಳು ತಂದೆಯೇ, ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಎಲ್ಲ ಸರ್ವಧರ್ಮದ ಜನರನ್ನು ನಿಮ್ಮ ಕರಗಳಲ್ಲಿ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತೇವೆ. ಅದೇ ರೀತಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವು ಯಾವುದೇ ಅಡೆತಡೆಗಳಿಲ್ಲದೆ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ನಡೆದು ನಿಮ್ಮ ಪ್ರಿಯ ಪುತ್ರನ ಜನ್ಮದಿನದ ಸಂಭ್ರಮಾಚರಣೆಯನ್ನು ಉತ್ತಮ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಆಚರಿಸುವಂತಹ ಶಕ್ತಿ ನಮಗೆ ದಯಪಾಲಿಸಿರಿ ಎಂದು ಬೇಡಿಕೊಳ್ಳುತ್ತೇವೆ. ಕರ್ತರೇ, ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಆಲಿಸಿರಿ. ನಿತ್ಯ ಸಹಾಯ ಮಾತೆ, ಪ್ರಭು ಕ್ರಿಸ್ತರ ನಲ್ಮೆಯ ದಾತೆ, ನಿನ್ನ ಮಕ್ಕಳು ನಾವು ತಾಯೇ, ನಮಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾಯೇ. ನಿತ್ಯ ಸಹಾಯ ಮಾತೆ, ಪ್ರಭು ಕ್ರಿಸ್ತರ ನಲ್ಮೆಯ ದಾತೆ, ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ನಾವು ತಾಯೇ, ನಮಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾಯೇ. ಕಾನಾ ಮದುವೆಯಲ್ಲಿ ಕೊರತೆಯ ಕಂಡೆ ನೀನು, ಮಗನಲ್ಲಿ ಬೇಡಿ ನಿಂತ ಕರುಣೆಯ ಕಣ್ಮಣಿ ನೀನು. ಮಾತೆ, ನಿನ್ನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಕೇಳಿ ಅದ್ಭುತವ ಮಾಡಿದರೇಸು. ಮಾತೆ, ನಿಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಕೇಳಿ ಅದ್ಭುತವ ಮಾಡಿದರೇಸು. ನಿತ್ಯ ಸಹಾಯ ಮಾತೆ, ಪ್ರಭು ಕ್ರಿಸ್ತರ ನಲ್ಮೆಯ ದಾತೆ, ನಿನ್ನ ಮಕ್ಕಳು ನಾವು ತಾಯೇ, ನಮಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾಯೇ. ಪುತ್ರರೊಡಗೂಡಿ ಹರಸೆಮ್ಮನು ತಾಯಿ, ಪವಿತ್ರ ಶಿಲುಬೆಯ ಗುರುತಿನ ಮೂಲಕ ನಮ್ಮ ವೈರಿಗಳಿಂದ ನಮ್ಮನ್ನು ರಕ್ಷಿಸಿರಿ. ನಮ್ಮ ಸರ್ವೇಶ್ವರ ಪಿತನ, ಸುತನ ಮತ್ತು ಪವಿತ್ರಾತ್ಮರ ನಾಮದಲ್ಲಿ ಆಮೇನ್. ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತನ ಜನನದ ಸಂತೋಷವನ್ನು ಎಲ್ಲರೊಂದಿಗೆ ಹಂಚಿಕೊಳ್ಳಲು ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಆಸೀನರಾಗಿರುವ ಗೌರವಾನ್ವಿತ ಅತಿಥಿಗಳನ್ನು विनम्रವಾಗಿ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇವೆ. संगत संभ्रमाची केक हांगासर कातरप करच्या फुडें आमच्या समोर 4 सांता क्लॉज आब आमचे मोदेगात आसात. ह्या संभ्रमाची केक कातरप करता आसतना तुमी सांगात येवच्याक विनंती करता. सांगता मोगाचे न्हू
फाटल्या हप्त्यांत पळयात हांगासर अपूर्बायेचें घर आमच्या दोळ्यांत दिसता. आमच्या फिरगस विकार बापान तांच्या पवित्र हातांनी हें घर आशिर्वचन केल्लें आसा. हें घर जावन आसा बोमाणेस्त डॉल्पी पायस तशेंच रंजिनी पायस खंडी जावनी हांगासर आमा समोर आयते आसात. तुमच्या संतोशांत आमी आयते आसात. देखून तुमी सांगात दिवच्याक विनंती करता. फिरगस विकार बाप तशेंच वाड्याचे गुरकार आणि संत क्लॉस आब आसात. देखून फुडें सरचें. डॉल्पी पायस तशेंच रंजिनी आनी आमच्या वाड्याचे गुरकार आणि संत क्लॉस आब समेस्त तुमच्या समोर कातरप करता आसतना म्हाका जोरान सो आवाज दिवचें. ಸ್ವಾಮಿ ಎಡ್ವಿನ್ ವಿನ್ಸೆಂಟ್ ಕೊರೆ ಅವರನ್ನು ಈ ದಿನದ ಸಂದೇಶವನ್ನು ನೀಡಲು ಗೌರವಪೂರ್ಣವಾಗಿ ಆಹ್ವಾನಿಸುತ್ತೇನೆ. ಸುಂದರವಾದ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಸಂದೇಶ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಸಂಗಮ 2025 ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಹಾಜರಿರುವ ಎಲ್ಲ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಹಾಜರಿರುವ ಧರ್ಮ ಭಗಿನಿಯರೇ, ನಮ್ಮ ಚರ್ಚಿನ ಪಾಲನಾ ಪರಿಷತ್ತಿನ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಪ್ರದೀಪ್ ಡಿಸೋಜ, ಕಾರ್ಯದರ್ಶಿಯಾದ ಸರಿತಾ ಡಿಸೋಜ, ಎಲ್ಲ 10 ವಾಳೆಯ ಗುರಿಕಾರುಗಳೇ, ನಮ್ಮೊಡನೆ ಇದ್ದ ಶ್ರೀ ಡಾಲ್ಫಿ ಹಾಗೂ ರಂಜಿನಿ ಬಾಯ್ಸ್ ಕುಟುಂಬರವರೇ, ದಾವಿದ್ ಡಿಸೋಜ ಮತ್ತು ಕುಟುಂಬದವರೇ, ಹಾಗೂ ಫಾತಿಮಾ ವಾಳೆಯ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರೇ, ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಎಲ್ಲ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ಇಂದು ನಾವು ಬಹಳ ಒಂದು ಸುಂದರವಾದ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿದ್ದೇವೆ. ಇಂತಹ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಾವು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಾಗ ಇಂದು ನಾವು 10 ವಾಳೆಗಳಿಗೆ ಹೋಗಿ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಸಂದೇಶ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಎಲ್ಲರಿಗೂ ತಲುಪಿಸಿ ಕೊನೆಯದಾಗಿ ಈ ಫಾತಿಮಾ ವಾಳೆಯ ದಾವಿದ ಡಿಸೋಜರವರ ಈ ಮನೆಯಲ್ಲಿ ನಾವು ನೆರೆದಿದ್ದೇವೆ. ಒಂದೇ ಮನಸ್ಸಿನಿಂದ ಒಂದೇ ಆಶಯದಿಂದ ನಾವಿಲ್ಲಿ ಸೇರಿದ್ದೇವೆ. ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಇದು ಕೇವಲ ಒಂದು ಹಬ್ಬವಲ್ಲ, ಇದು ಒಂದು ಮಾನವತೆಯ ಹಬ್ಬ, ಇದು ಒಂದು ಪ್ರೇಮದ ಹಬ್ಬ, ಇದು ಒಂದು ಶಾಂತಿಯ ಹಬ್ಬ. ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಎಂದರೆ ಏನು? ಇವಾಗಲೇ ನಾವು ದೇವರ ವಾಕ್ಯವನ್ನು ನಾವು ಆಲಿಸಿದೆವು, ಧ್ಯಾನವನ್ನು ನಾವು ಮಾಡಿದೆವು. ಇದು ಕ್ರಿಸ್ತರ ಜನ್ಮೋತ್ಸವ. ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಈ ಧರೆಗೆ ಬಂದ ಒಂದು ಸಂತೋಷದ ಸುದಿನ. ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಕೇವಲ ಒಂದು ಧರ್ಮಕ್ಕೆ ಸೇರಿದ ವ್ಯಕ್ತಿ ಅಲ್ಲ, ಅವರು ಸಂಪೂರ್ಣ ಮಾನವ ಕುಲಕ್ಕೆ ಸಂದೇಶ ನೀಡಿದ ಮಹಾನ್ ಗುರು. ಅವರ ಜೀವನದ ಸಂದೇಶ ತುಂಬ ಸರಳ. ಪ್ರೀತಿ ಮಾಡಿರಿ, ಕ್ಷಮಿಸಿರಿ, ಶಾಂತಿಯಿಂದ ಬದುಕಿರಿ, ಎಲ್ಲರನ್ನೂ ಸಹೋದರರಂತೆ ಕಾಣಿರಿ. ನಾವು ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ನೆರೆದಿದ್ದೇವೆ. ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶವು ಒಂದು ಸುಂದರವಾದ ಅದ್ಭುತ ತೋಟದಂತೆ. ಇಲ್ಲಿ ಅನೇಕ ಹೂಗಳು ಅರಳುತ್ತವೆ. ಹಿಂದೂ, ಮುಸ್ಲಿಂ, ಕ್ರೈಸ್ತ, ಬೌದ್ಧ, ಸಿಖ್ ಹೀಗೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ಹೂಗಳು ಹರಡುತ್ತವೆ. ಬಣ್ಣ ಬೇರೆ ಬೇರೆ, ಆದರೂ ಸುಗಂಧ ಒಂದೇ, ಅದೇ ಮಾನವೀಯತೆ. ಯಾವ ಹೂವು ದೊಡ್ಡದು, ಯಾವುದು ಚಿಕ್ಕದು
ಎಂದು ಪ್ರಕೃತಿ ತೀರ್ಪು ನೀಡುವುದಿಲ್ಲ. ಹಾಗೆಯೇ ನಾವು ಕೂಡ ಪರಸ್ಪರ ಗೌರವದಿಂದ ಬದುಕಬೇಕು. ಯೇಸುಕ್ರಿಸ್ತರು ಹುಟ್ಟಿದಾಗ ಒಂದು ಅರಮನೆಯಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಲಿಲ್ಲ, ಐಶ್ವರ್ಯದ ಜೀವನದಲ್ಲಿ ಅವರು ಹುಟ್ಟಲಿಲ್ಲ. ಅವರು ಹುಟ್ಟಿದರು ಒಂದು ಸಣ್ಣ ಕೊಟ್ಟಿಗೆಯಲ್ಲಿ. ಇದರ ಅರ್ಥ ಸರಳತೆ, ವಿನಯತೆ ಹಾಗೂ ಬಡವರ ಮೇಲೆ ಕಾಳಜಿ. ಇದು ಎಲ್ಲ ಧರ್ಮಗಳು ಕಲಿಸುವ ಒಂದು ಸುಂದರ ಮೌಲ್ಯ. ಇಂದು ನಮ್ಮ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಒಂದು ರೀತಿಯ ಅಸಹಿಷ್ಣುತೆ ಇದೆ. ಆದರೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಟ್ಟಾಗಿ ಬಾಳಬೇಕು, ನಾವೆಲ್ಲರನ್ನು ಪ್ರೀತಿಸಬೇಕು, ನಾವೆಲ್ಲರನ್ನು ಕ್ಷಮಿಸಬೇಕು ಎಂದು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ನಮ್ಮ ಮಹಾನ್ ಗುರುಗಳು ನಮಗೆ ಸಂದೇಶವನ್ನು ನೀಡಿದ್ದಾರೆ. ಆದ ಕಾರಣ ಈ ಒಂದು ಹಬ್ಬ ಸರ್ವರ ಒಂದು ಹಬ್ಬ. ಆದ್ದರಿಂದ ಈ ಒಂದು ಅಂಗಳದಲ್ಲಿ ನಾವು ಒಂದೇ ಮನಸ್ಸಿನಿಂದ ಒಂದೇ ಆಶಯದಿಂದ ನಾವೆಲ್ಲರೂ ನೆರೆದಿದ್ದೇವೆ. ಯೇಸುಕ್ರಿಸ್ತರ ಈ ಜನನದ ಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸುವ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಈ ದಿನದ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ನಾನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಗಳು. ನಮ್ಮ ಪರಿಸರದಲ್ಲಿ, ನಮ್ಮ ಕುಟುಂಬಗಳಲ್ಲಿ, ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಈ ಸಮಾಜದಲ್ಲಿ, ನಮ್ಮ ಪರಿಸರದಲ್ಲಿ ಸದಾ ಶಾಂತಿ ನೆಲೆಸಲಿ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಸೌಹಾರ್ದತೆಯಿಂದ ಬಾಳುವಂತಾಗಲಿ. ಆ ದೇವರು ಭಗವಂತನು ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಕಾಪಾಡಲಿ ಎಂದು ಆಶಿಸುತ್ತಾ ನನ್ನೆರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಕೊನೆಗೊಳಿಸ್ತೇನೆ. ವಂದನೆಗಳು. ಅತ್ಯಂತ ಅರ್ಥಪೂರ್ಣ ಹಾಗೂ ಹೃದಯಸ್ಪರ್ಶಿಯಾಗಿ ಸಂದೇಶವನ್ನು ನೀಡಿದ ನಮ್ಮ ಚರ್ಚ್ನ ಧರ್ಮಗುರುಗಳಾದ ವಂದನೀಯ ಸ್ವಾಮಿ ಎಡ್ವಿನ್ ವಿನ್ಸೆಂಟ್ ಕೊರೆಯರವರಿಗೆ ಜೋರಾದ ಕೈ ಚಪ್ಪಾಳೆಯೊಂದಿಗೆ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸೋಣ. ನಮ್ಮ ಫಾತಿಮಾ ಮಾತೆಯ ದೇವಾಲಯದ ಅಭಿವೃದ್ಧಿಗಾಗಿ ಹಾಗೂ ದೇವಾಲಯದಲ್ಲಿ ನಡೆಯುವ ವಿವಿಧ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಿಗಾಗಿ ಸದಾ ಸಹಾಯ ಹಸ್ತ ನೀಡಿ ಅಪಾರ ಕೊಡುಗೆ ನೀಡಿದ ದಾನಿಗಳನ್ನು ಇಂದು ನಾವು ಸನ್ಮಾನಿಸಿ ಗೌರವಿಸಲು ಬಯಸುತ್ತೇವೆ. ಅವರ ಉದಾರತೆ, ಸಹಾನುಭೂತಿ ಮತ್ತು ಪ್ರೇರಣೆಯಿಂದ ನಮ್ಮ ಫಾತಿಮಾ ಮಾತೆಯ ದೇವಾಲಯ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಿನ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಬೆಳೆಯುತ್ತಿರುವುದು ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಅತ್ಯಂತ ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯವಾಗಿದೆ. ಈ ಸನ್ಮಾನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಡೆಸಿಕೊಡಲು ನಮ್ಮ ಚರ್ಚ್ ಸಮಿತಿಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಮಹಾನೀಯ ಪ್ರದೀಪ್ ಡಿಸೋಜರ್ ಅವರನ್ನು ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. येस पळयत मोगोचेनो आमच्या फिरगेची इतली अभिवृद्धी आमी हांगासर पळयत हांवें. उदार मनाची उदार दानी आमच्या फिरगेचेंत जायते आसात. त्या पैकी ह्या संभ्रमांत हांव हांगासर फिरगज विगार बापाच्या हातांत हांव तशेंच वेदीच्या सैऱ्यांत हांव सन्मान पटोवंक आशेतां. मनेस्त डॉल्पी तशेंच मनेस्तीन रंजनी पायस तुमी दयकन पयले हांगासर येवन बसका स्विकार करच्याक. पळयत मोगोचेनो एक जोडे मनेस्त डॉल्पी तशेंच मनेस्तीन रंजनी पायस फाटल्या सबार वर्सांतवन माय फिरगस मिया पदावक एक लक्षलो संबंध दवरन हर एका योजनांत हाताक हात दिवन आमच्या फिरगजेची योजनाक स्पंदन करच्या सबार कुटुंबा पैकी एक कुटुंब. पळयात मोगोचेनो आयच्या संभ्रमांत हांगासर हे संभ्रम हांगासर आमच्या नव्या घरांत जायची वो संतोष आमी सगळी वांटून घेवचे म्हणून हे कुटुंब आशिल्लें खंडी जावणी ह्या संभ्रमाच्या कार्यांत सांगतस आमच्या इगर्जेन जावच्या हर एका योजनांत कोबो दिवचें आसूं पुरो वर्सान वरस सांगतस सगळ्या आमच्या खेळपांद्याटांत आसूं पुरो तशेंच वजनदार कलच्या ह्या कीबोर्डाक आनी सगळ्या आमच्या योजनांत स्पंदन केल्ल्या ह्या कुटुंबाक आतां फिरगस विगार बाप तशेंच गुरकार आसात, कार्यदर्शी आसा, आयोग संचालक आसात, आमची सिस्टर आसात, तुमी सगळी सांगात दिवचें विनंती करता. फिरगस विगार बापानी मुखार येवचें ह्या जोड्याक सन्मान करच्याक. ह्या वेळा मोगोचें न्हू जोरान तलिसो आवाज दिवच्याक. मोगोचें बस कडेन जोरान तलिसो आवाज दिवचें तांच्या संतोशांत आमी वांटेली जावच्या विनंती करता.
Semoga mau paling आमसोमान मोगान स्वीकार केल्ल्या डॉल्पिदर तशेंच रंजनीबाई तुमकां काल सांगता थँक्यू देव बरें करूं मोगाची काणीक दिवंक आमी आशेतां फातिमा वाड्याकारांक फातिमा वाड्याची गुरुकार्न तशेंच प्रतिनिधी आसात तुमी देखून हांगासर मुखार येवचें मोगाची काणीक फिरगज विगार बापाच्या हातांत हांव स्वीकार करच्याक विनंती करता क्वेश्चन हांगासर पळयात ह्या सगळ्या संभ्रमांत जायती जबाबदारी तांणी हातांत घेवन सगळे वेवस्थे सुरक्षीत रितीन हांगासर मांडले फातिमा वाड्याची गुरुकार्न आसा फातिमा वाड्याची गुरुकार्न आसा आनी तशेंच प्रतिनिधी आसात आनी वाड्याकारां आसात मोगाची काणीक फिरगज विगार बापाच्या हातांत तांणी स्वीकार केली आसा थँक्यू देव बरें करूं तशेंच हांव हांगासर फुडें आपयतां दावाड्याची आमचे गुरुकार आसात तुमी दावाड्याची गुरुकार हांगासर मुखार येवचें ह्या क्रिसमस संगम 2025 उडासाची काणीक आमचो फिरगज विगार बाब दिता आसतना तुमी धा गुरुकारांनी मोगान स्वीकार करचें वसात दावाड्याच्या गुरुकारांनी देखून विचरशी येवचें तशेंच सर आयोगाचो संयोजक मनेस चार्ली आसा आनी आमचे फिरगज उर्बेवंत कार्यदर्शी आसा मुखार येवचें फिरगज विगार बापाच्या हातांतून मोगाची काणीक स्वीकार करचें आमच्या मिसा वावरांत फिरगजच्या हर एका योजनांत ಸಿಸ್ಟರ್ ಆಸಾಂತ ಸಿಸ್ಟರ್ ತಾವುಗಳು ಮುಂದೆ ಬರುವುದು ಪ್ರೀತಿಯ ಕಾಣಿಕೆಯನ್ನು ತಾವುಗಳು ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕೇಳಿಕೊಳ್ತಿದ್ದೇವೆ ಸಿಸ್ಟರ್ ಮುಂದೆ ಬನ್ನಿ ಸಿಸ್ಟರ್ आणि ಚಾಲಕ ಸತ್ ಚಾಲಕರಿದ್ದೀರಿ ವೇದಿಕೆ ಹತ್ತಿರ ಬರುವುದು ಪ್ರೀತಿಯ ಕಾಣಿಕೆಯನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸುವುದು तारसी मुखार येवचें नवीन तुझ्या आजारपण हांगासर आसा तर वेदसरशी येवच्या विनंती करता केल्लें कारणांतर 1 घंटो थंयसर इल्लें कुसपट जालें वाहनाचे तडे तोंदऱ्या विशयांत आमकां नंतर 1 घंटे नंतर आमी कार्य आमी मुंदरसून वेलें सुदर्शन व्हरात मोगाचें न्हू त्या वेळार आमचो लोकांचो संकोच चड आसलो हे समजून उदार मनान थंयसर बोमाणेस्त वळटी घालाय ताणें धांवून वचून ताची वाहन हाडून येवन सुरक्षीत रितीन आमच्या सकट भुरग्यांक वडिलांक ताणें हांगासर पावयल्लें आसा बोमाणेस्त वळटी दटू तुवें देखून हांगासर मुखार येवचें फिरगज विगार बापाच्या हातांत मोगाची काणीक तुवें स्वीकार करच्याक वळटी दटू हांगासर मुखार येवचें ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ದೇವ ಬರೇ ಕರು ಅನೇಕರ ಶ್ರಮ ಅಡಗಿದೆ ಇಂದಿನ ಈ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಸಂಗಮ 2025 ಕಾರ್ಯಕ್ರಮವು ಅತ್ಯಂತ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ನಡೆಯಲು ಶ್ರಮಿಸಿದ ಎಲ್ಲರಿಗೂ ವಂದನಾರ್ಪಣೆ ಸಲ್ಲಿಸಲು ಸದಾ ನಮ್ಮ ಚರ್ಚಿನ ಒಳಿತಿಗಾಗಿ ತಮ್ಮ ಸೇವೆ ನೀಡುತ್ತಿರುವ ಮಹನೀಯ ಲೀಡರ್ ಸುಜರವರನ್ನು ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ ವಂದನೀಯ ಧರ್ಮಗುರುಗಳೇ ಚರ್ಚ್ ಪಾಲನಾ ಸಮಿತಿಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರೇ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಮತ್ತು ಎಲ್ಲ 10 ವಾರ್ಡ್ಗಳ ಗುರಿಕಾರ್ಗಳೇ ಧರ್ಮ ಭಗಿನಿಯರೇ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ ಪ್ರೀತಿಯ ಯುವಕರೇ ಮಕ್ಕಳೇ ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಎಲ್ಲ ಬಂಧು ಮಿತ್ರರೇ ನಮ್ಮ ದೇವಾಲಯದಲ್ಲಿ ಇಂದು ಭಕ್ತಿಭಾವ ಪ್ರೀತಿ ಮತ್ತು ಸಹೋದರತ್ವದ ಸಂದೇಶದೊಂದಿಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಆಚರಿಸಲು ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಒಟ್ಟು ಸೇರಿಸಿದ ಕರ್ತರಾದ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತನಿಗೆ ಈ ಕ್ಷಣ ವಂದಿಸೋಣ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವು ಇಂದು ಭಕ್ತಿಭಾವ ಪ್ರೀತಿ ಮತ್ತು ಸಹೋದರತ್ವದ ಸಂದೇಶದೊಂದಿಗೆ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಮೂಡಿಬರಲು ನೇತೃತ್ವ ನೀಡಿದ ನಮ್ಮ ಚರ್ಚ್ ಧರ್ಮಗುರುಗಳಾದ
ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಎಡ್ವಿನ್ ವಿನ್ಸೆಂಟ್ ಕೊರೆಯರಿಗೆ ನಮ್ಮ ವಿಶೇಷ ಕೃತಜ್ಞತೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಫಾದರ್. ಇಂದಿನ ಈ ಸಂಗಮಕ್ಕೆ ರುಚಿಕರವಾದ ಆಹಾರ ವ್ಯವಸ್ಥೆ, ಸ್ಥಳಾವಕಾಶ, ಧ್ವನಿವರ್ಧಕದ ವ್ಯವಸ್ಥೆ, ಆಸನಗಳ ವ್ಯವಸ್ಥೆ, ಅತ್ಯಂತ ಆತ್ಮೀಯವಾಗಿ ತಮ್ಮ ಸ್ವ ಇಚ್ಛೆಯಿಂದ ಮಾಡಿಕೊಟ್ಟ ಈ ಮನೆಯ ರಂಗಿಣಿ ಮತ್ತು ಡಾಲ್ಫಿ ಪಾಯ್ಸ್ ಮತ್ತು ಅವರ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಹೃದಯಪೂರ್ವಕ ಧನ್ಯವಾದಗಳು. ನಿಮ್ಮ ಸಹಕಾರ ಮತ್ತು ಸೇವಾಭಾವದಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಇನ್ನಷ್ಟು ಅರ್ಥಪೂರ್ಣ ಮತ್ತು ಸ್ಮರಣೀಯವಾಗಿದೆ. ದೇವರು ನಿಮ್ಮನ್ನು, ನಿಮ್ಮ ಕುಟುಂಬದವರನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸಲಿ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಬಾಯನಿ ಬೌಜಿ. ಈ ಧಾರ್ಮಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಂತೋಷದಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾದ ನಮ್ಮ ಹೋಲಿ ಕ್ರಾಸ್ ಕಾನ್ವೆಂಟ್ನ ಧರ್ಮ ಭಗಿನಿಯರಿಗೆ ನಮ್ಮ ಹೃದಯಾಂತರಾಳದ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸಿಸ್ಟರ್ಸ್. ಈ ಸುಂದರವಾದ ಕಾರ್ಯಕ್ರಮವು ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಸಾಗಲು ಶ್ರಮಿಸಿದ ಪ್ಯಾರಿಷ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಪ್ರದೀಪ್ ಡಿಸೋಜಾ, ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಸರಿತಾ ಡಿಸೋಜಾ, 10 ವಾರ್ಡ್ಗಳ ಗುರಿಕಾರ್ಗಳು, ಎಲ್ಲ ಆಯೋಗದ ಸಂಯೋಜಕ ಚಾರ್ಲ್ಸ್ ಡಿಸೋಜಾ ಮತ್ತು ಚರ್ಚ್ ಪಾಲನಾ ಸಮಿತಿಯ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರಿಗೂ ನಮ್ಮ ಅನಂತ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಇವತ್ತು ಬೆಳಗ್ಗೆಯಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವು ಇಲ್ಲಿ ಸುಗಮವಾಗಿ ನಡೆಯಲು ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಲು ಸಹಕರಿಸಿದ ಈ ಫಾತಿಮಾ ವಾರ್ಡ್ನ ಗುರ್ಕಾರ್ ಪ್ರೇಮ ಡಿಸೋಜಾ ಹಾಗೂ ಅವರೊಂದಿಗೆ ಸಹಕರಿಸಿದ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರಿಗೂ ನಮ್ಮ ಹೃದಯಾಂತರಾಳದ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಬಹಳ ಸುಂದರವಾಗಿ ಈ ಧಾರ್ಮಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಮತ್ತು ಯುವಜನರಿಗೂ ನಮ್ಮ ಅಭಿನಂದನೆಗಳು. ಸೌಂಡ್ಸ್, ಲೈಟ್ಸ್, ಚೇರ್ಸ್ ಒದಗಿಸಿದ MH ಅರೇಂಜರ್ಸ್ ಪ್ರಕಾಶ್ ಮೊಂತೆರೋ ಮತ್ತು ಅವರ ಎಲ್ಲ ಸಿಬ್ಬಂದಿಗಳಿಗೂ ಕೃತಜ್ಞತೆಗಳು. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಸೊಬಗನ್ನು ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಾಗಿ ಅಲಂಕರಿಸಿದ ಸೇಂಟ್ ಲಾರೆನ್ಸ್ ಬ್ರಾಸ್ ಬ್ಯಾಂಡ್ ವಿಜಯಡ್ಕ ಹಾಗೂ ತಂಡಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಕೃತಜ್ಞತೆಗಳು. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ವಾಹನಗಳನ್ನು ಒದಗಿಸಿದ ಅರ್ಚರ್ ಗ್ರೂಪ್ ಮತ್ತು ವಲ್ಟಿ ದಟ್ಟು ಮತ್ತು ತಮ್ಮ ಸ್ವಂತ ವಾಹನಗಳನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಿದ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮ್ಮ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಹಾಗೆಯೇ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನೇರವಾಗಿ ಮತ್ತು ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಸಹಕರಿಸಿದ ಎಲ್ಲ ಭಕ್ತಾದಿಗಳಿಗೆ ನಮ್ಮ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಹಬ್ಬದ ನಿಜವಾದ ಸಂದೇಶವಾದ ಪ್ರೀತಿ, ಶಾಂತಿ ಮತ್ತು ಸೇವಾಭಾವ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಜೀವನದಲ್ಲಿ ಸದಾ ನೆಲೆಸಲಿ ಎಂದು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಹಬ್ಬದ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ಸುದರ್ಸುನ್ವೆಲ್ಯ ಸರ್ವ ದೇವ್ ಬರೇಕರು. ತುಂಬು ಹೃದಯದಿಂದ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೃತಜ್ಞತೆ ಸಲ್ಲಿಸಿದ ಮಹಾನೀಯ ಲೀಡಿಯರವರಿಗೂ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕವಾಗಿ ವಂದನೆಗಳು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ನಾವು ಈಗ ಸೇವಿಸಲಿರುವ ಆಹಾರದ ಮೇಲೆ ಆಶೀರ್ವಾದ ನೀಡಲು ನಮ್ಮ ಹೋಲಿ ಕ್ರಾಸ್ ಕಾನ್ವೆಂಟಿನ ಸುಪೀರಿಯರ್ ಸಿಸ್ಟರ್ ಮೇರಿ ಚಕೋರಿ ಅವರನ್ನು ಗೌರವಪೂರ್ವಕವಾಗಿ ಆಹ್ವಾನಿಸುತ್ತೇನೆ. ತಂದೆಯಾದ ದೇವರೇ, ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಎಲ್ಲರನ್ನೂ ಆಶೀರ್ವದಿಸಿ ಕಾಪಾಡಿರಿ. ನಿಮ್ಮ ಜನನವನ್ನು ಉತ್ಸಾಹದಿಂದ ಸಾರಲು ನಮಗೆ ಈ ಅವಕಾಶವನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ನಿಮಗೆ ವಂದನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ಮುಖ್ಯವಾಗಿ ಈ ಮನೆಯವರನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸಿ ಅವರಿಗೆ ಶಾಂತಿ, ಸಮಾಧಾನ, ನೆಮ್ಮದಿಯು ಜೀವನವನ್ನು ಕರುಣಿಸಿರಿ. ಇನ್ನು ಹೆಚ್ಚಿನ ರೀತಿಯಲ್ಲಿ ದೇವರ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ಮಾಡುವಂತೆ ಅವರಿಗೆ ಶಕ್ತಿ, ಸಾಮರ್ಥ್ಯವನ್ನು ದಯಪಾಲಿಸಿರಿ. ಈ ಲೋಕಕ್ಕೆ ಆನಂದವನ್ನು ತರಲು ಪ್ರಭು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಹೃದಯವೂ ಆನಂದಿಸಲಿ. ನಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯ ತಂದೆಯಾದ ದೇವರೇ, ಇಂದಿನ ಕ್ಯಾರಲ್ಸ್ ನಂತರ ನಮ್ಮನ್ನು ಈ ಮನೆಗೆ ಒಂದು ಕುಟುಂಬವಾಗಿ ಸೇರಿಸಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ನಾವು ನಿಮಗೆ
ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸ್ತುತಿಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತೇವೆ. ಪ್ರೀತಿಯ ದೇವರೇ, ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಇಟ್ಟಿರುವ ಈ ಆಹಾರಕ್ಕಾಗಿ ನಾವು ನಿಮಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತೇವೆ. ಇದು ನಿಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯ ಮತ್ತು ಉದಾರತೆಯ ಸಂಕೇತವಾಗಿರುವ ಈ ಭೋಜನವನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸಿರಿ. ಇದು ನಮಗೆ ಶಕ್ತಿ ಮತ್ತು ಆನಂದದ ಮೂಲವಾಗುವಂತೆ ಮಾಡಿರಿ. ಈ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ನಿಮ್ಮ ಪರಿಶುದ್ಧ ನಾಮದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತೇವೆ. आमेन. सोडवच्याक वेदीची सगळी सैरी तुम्ही अंगसर मुखार येवचे नासून आमचे कार्य सोबवच्याक जेवणाचे काउंटर रेडी आसा. जेवण स्वीकार करची दयकन जेवण स्वीकार करात. सगळे मुखार येयात. भुरगीं सगळे सांता क्लॉज आप आसात तुम्ही पहिले हांगासर मुखार येयात. हे सगळे हांगासर अपुरबायच्या रितीर कार्यनिर्वाहक जावन MC जावन आमचे जास्मी तशेंच शायनिता अपुरबायच्या रितीर मांडले आसा. तुमकां काळजांत तावन थँक्यू. देव बरें करूं. येता हे सगळे सगळे भुरगीं वाडा तरणाटे सगळे मुखार येयात.
check. बसूया बेतलेमाची वाट धरूया संसाराचो रायजल मला म्हणून सर्वांकळीत करूया येया सगळी वसूया बेतलेमाची वाट धरूया संसाराचो रायजल मला म्हणून सर्वांकळीत करूया ग्लोरिया ग्लोरिया गायनाच भोडव्यांचे ग्लोरिया ग्लोरिया गोट्यांचरण बाळकाची सुची शेरारी गोरवाच्या खावणेरी मुरीच्या उस्क्यारी देव मोनी साला ह्या संसारी ग्लोरिया ग्लोरिया गायनाच भोडव्यांचे ग्लोरिया ग्लोरिया गोट्यांचरण बाळकाची सुची संतोषू माळला बरवो सोदेला राया सोराईस
जल्माला इमॅन्युएल म्हणतो ना वाढला. संतोष उमाळला, भरवस दिला, रायन सोराई जल्माला इमॅन्युएल म्हणतो ना वाढला. ग्लोरिया ग्लोरिया गायनाच पोडव्यांचे. ग्लोरिया ग्लोरिया गोट्यांजलन बाळका जेजूचे. राया सोराई जल्माला एकामेकाक उल्हास पाठवूया. जेजूच्या जल्माचो संदेश सगळ्या संसारात प्रसार करूया. राया सोराई जल्माला एकामेकाक उल्हास पाठवूया. जेजूच्या जल्माचो संदेश सगळ्या संसारात प्रसार करूया. ग्लोरिया ग्लोरिया गायनाच पोडव्यांचे. ग्लोरिया ग्लोरिया गोट्यांजलन बाळका जेजूचे.